मोहम्मद साल राजपूत गुज़िरियल 6 सालनि खां फ्रीलांसिंग दुनिया में आहियां। ॿुधार सां तक़रीबन साल खां मथे थी वियो आहे, बल्कि 2 साल। ऐं अॼु असां जेको एक्सपीरियंस मुंहिंजो रहियो आहे हिन टाइम लास्ट जेको गुज़िरियल 6-7 महीना आहिनि, हिन में लॉन्ग टर्म क्लाइंट्स ऐं इहे अगरि सम्झो त फाइवर या जी दुनिया खां हटी करे ॿाहिरि फ्रीलांसिंग में छा करणु घुरिजे, उन ते अॼु ॻाल्हाईंदासीं। ऐं कुझु इन डिटेल डिस्कस कंदासीं कुझु प्लेटफॉर्म्स खे, ऐं क्लाइंट खे कहिड़ी तरीक़े सां पकड़िजे, ऐं उन में फेसबुक जो कुझु किरदारु आहे उहो बि ॾिसंदासीं। ऐं जॉब करणु लाज़मी इन हाउस छो आहे, छो त मां 1 साल जो एक्सपीरियंस कयो आहे जॉब जो। हालांकि ॾिठो वञे त चवंदा आहिनि त जॉब में कोई फ़ाइदो न आहे। जॉब में 2 शयूं तव्हां सिखी सघो था, जेकियूं मां सिखियूं, स्पेशली पंहिंजो एक्सपीरियंस। हिकु त पंहिंजो जेको शेड्यूल आहे उहो बहितर करे सघो था। ॿियो, कुझु नयूं शयूं ऐं कंहिंजे अंडर में कमु करण जो फ़ाइदो इहो हूंदो आहे त तव्हांखे कुझु मैनर्स अची वेंदा आहिनि कमु करण जा। छो त असांजे फ्रीलांसर आहियूं, टाइम जा पाबंद न हूंदा आहियूं बिल्कुलु। पोइ कॾहिं कॾहिं प्रोजेक्ट्स लेट बि थी वेंदा आहिनि। पर जेकर तव्हां हिकु दफ़ो जॉब किथे कई कंहिं इदारे जे अंडर में, कंहिं कंपनी में, तव्हांखे इहे शयूं क्लियर थी वेंदियूं। ऐं स्क्रीन शेयर कयां थो, स्क्रीन विज़िबल हुजे त ॿुधाइजो। स्क्रीन विज़िबल आहे? सर नायाब, स्क्रीन विज़िबल आहे? जी जी, ऑल गुड। ओके, गूगल क्रोम। अच्छा, सभिनी खां पहिरियों असीं ॾिसंदासीं त फेसबुक जो कहिड़ो किरदारु आहे असांखे जॉब वठी ॾियण में। असल फेसबुक ते असीं ईअं त सर्च कंदा आहियूं, जीअं एग्जाम्पल मां पंहिंजो अकाउंट खोले करे सर्च इंजन में वञी करे कुझु हैशटैग सर्च कया, नीट जॉब्स वग़ैरह कुझु इन तरह जो, या हिते कुझु ऑलरेडी मुंहिंजा कुझु सर्च हूंदा बि। हैशटैग ग्राफिक डिज़ाइनर, हिन सां छा थींदो आहे त असांखे काफ़ी पोस्टूं नज़र ईंदियूं आहिनि, उन में असांखे जॉब्स नज़र न ईंदियूं आहिनि, ऐं असां हिनखे फिल्टर आउट बि चङी नमूने नथा करे सघूं। बट जेकॾहिं मां इन ई टेक्निक खे हिकु ॿिए नमूने सां फेसबुक ते वञी करे सर्च कयां त असां सर्च करे सघूं था एड्स खे। जेके डिजिटल मार्केटिंग मां थोरो घणो ॼाणनि था त उनखे इन शइ जो अंदाज़ो हूंदो त फेसबुक एड्स लाइब्रेरी, असां फेसबुक एड्स लाइब्रेरी खे मां कमु वठंदासीं पंहिंजी जॉब जो मतिलबु पंहिंजो फील्ड जी जॉब जेकी आहे उहा सर्च कंदासीं। फेसबुक एड लाइब्रेरी जॾहिं तव्हां लॉगिन हूंदो फेसबुक ते, उन खां पोइ जॾहिं तव्हां एड लाइब्रेरी ते क्लिक कंदो, तव्हांखे कुझु हिन तरह जो इंटरफेस नज़र ईंदो। क्लियर आहे? अच्छा, इंटरफेस जॾहिं नज़र अचे त हिन में तव्हां कंहिं बि कंट्री खे डायरेक्ट टारगेट करे सघो था। स्पेशली जीअं हिते बाय डिफॉल्ट पाकिस्तान आहे, त आउं सिंपली हितां ऑल एड्स ते क्लिक कंदुमि ऐं हिते मां लिखंदुमि पंहिंजो टॉपिक। पंहिंजो टॉपिक मीन्स के पंहिंजी फील्ड की मूंखे जॉब छा जी खपे। जेकॾहिं मां एसईओ एक्सपर्ट आहियां त मां एसईओ एक्सपर्ट लिखंदुमि, जेकॾहिं आउं ग्राफिक डिज़ाइनर आहियां त आउं ग्राफिक डिज़ाइनर लिखंदुमि। ही उहे पोस्ट ऐं जॾहिं हिते इंटर कंदुमि त अॼु जी डेट जो तव्हांखे स्पेशली हिते तव्हांखे नज़र ईंदो 22 तारीख़। अॼु कुझु कंपनीज़ एड हयूं आहिनि असांखे ग्राफिक डिज़ाइन रिक्वायर्ड आहे। हाणे हितां तव्हांखे रिमोट जॉब्स मिली सघंदियूं। तव्हां जेकर अॻियां वर्ड रिमोट एड कंदव तव्हांखे रिमोट जॉब्स बि हिते मिली वेंदियूं। हाणे हिते पहिरियों असां पहिरियों ग्राफिक डिज़ाइन जी थोरी ॾिसी वञूं त उनजी छा आहे। हिते काफ़ी त एड्स अहिड़ियूं लॻंदियूं जीअं इंस्टीट्यूट जूं हूंदियूं आहिनि, त असीं काथे सेखारियूं था, असांजा कोर्सिस वग़ैरह उन जूं हूंदियूं आहिनि। बट तव्हांखे हिते हायरिंग एड्स बि नज़र ईंदियूं, जेके कुझु कंपनीज़ एड हणंदियूं आहिनि त असांखे ग्राफिक डिज़ाइन रिक्वायर्ड आहे, उहे तव्हांखे मिली वेंदियूं। मां जेकी पहिरीं जॉब हिते इस्लामाबाद में कई हुई उहा हिन तरीक़े सां कई हुई। जेके मूंखे डिजिटल एक्सपर्ट या डिजिटल मार्केटर मूंखे ॿुधायो त हिन तरीक़े सां तव्हां करे सघो था। अच्छा, हिते जेकॾहिं आउं पाकिस्तान में, हिते जेकॾहिं कोई आहे न, बल्कि हुजणु त खपे, जीअं हीअ असां वटि अची वियो। हीअ एड करियो जी लॻल आहे, एक्टिव एड आहे।
21 तारीख़ जी मीन्स के कल्ह जी लॻल आहे, 21 अक्टूबर 2023। असां हिन में डिटेल्स में ॾिया वेंदासीं। सिंपली हितां वञी करे एड्स खे प्रॉपर पढ़ंदासीं त छाजे बारे में आहे, लोकेशन छा आहे, ऐं हिते हुन सां गॾु अटैच आहे व्हाट्सएप नंबर वग़ैरह। तव्हां हुन ते पंहिंजो रिज़्यूम या पंहिंजे जेके पोर्टफोलियो वग़ैरह उहो शेयर करे सघो था। ठीकु आहे। हाणे हितां असां नंबर कॉपी कंदासीं ऐं व्हाट्सएप ते वञी करे हुन सां शेयर कंदासीं। जेकॾहिं असांजी रेंज में हूंदो त असां हुनखे ऑफिस बेस्ड जॉब आहे जेकॾहिं तव्हांजे आसपास आहे। अच्छा, हिन में ॿ शयूं थी वियो। हिकु त तव्हांखे नंबर मिली वियो, तव्हां सां कॉन्टेक्ट करे सघो था। 2 पोजीशन्स ओपन आहिनि। हाणे तव्हांखे लोकेशन जी ख़बर न आहे त हीअ लोकेशन किथे आहे। मां त इस्लामाबाद में वेठो आहियां, तव्हांजे हैदराबाद में, तव्हांखे उतां जूं एड्स नज़र ईंदियूं। जेकॾहिं कोई कराची वेठो आहे त कराची जूं नज़र ईंदियूं। हिते अची करे असां ईंदासीं हिन में उनजे जेको पेज आहे उते असांखे अबाउट्स में वञी करे थोरी घणी ख़बर पइजी सघे थी त हीअ किथां जी कंपनी आहे। बल्कि हिन में त कोई एड्रेस आहे कोन। कंपनीज़ में हिते प्रॉपर जेके पेजिस ठहियल हूंदा आहिनि, हीअ आई थिंक नओं पेज आहे, कोई नई कंपनी आहे, त हुन में प्रॉपर हिते सॼियूं डिटेल्स लिखियल हूंदी आहे। जे एग्ज़ाम्पल आउं हुते स्काई मार्केटिंग लिखां, स्काई मार्केटिंग इस्लामाबाद, ऐं हिन जो जेकॾहिं पेज असां विज़िट कयूं त हिन में प्रॉपर डिटेल्स लिखियल आहे, एड्रेस, फ़ोन नंबर, ईमेल वग़ैरह, मुंहिंजी वेबसाइट, हीअ शयूं अची वियूं। ईअं ई तव्हांखे जेकी सुठियूं कंपनियूं हूंदियूं उन में इहे शइ लिखियलु हूंदी। बल्कि तव्हां हिन खां व्हाट्सअप ते पुछी बि सघो था त किथे जॉब मौजूदु आहे, कहिड़ी सिटी मौजूदु आहे। जेकॾहिं इन हाउस आहे, जॉब ऑफिस बेस्ड आहे त किथे मौजूदु आहे, उन सां राब्तो करे तव्हां जेकॾहिं तव्हांजे एरिया में अचे थी, तव्हां कंफर्टेबल आहियो त तव्हां हुनमें डॉक्यूमेंट्स सबमिट कराए या CV सबमिट कराए था करे सघो था। हिकु त इहो तरीक़ो थी वियो पाकिस्तान जे अंदरि। पर जेकॾहिं तव्हांखे रिमोट जॉब खपे, तव्हां हिते वर्ड सिर्फ़ु रिमोट ऐड कंदो ऐं हितां तव्हां पाकिस्तान जी जॻह ते आल खे क्लिक कंदो। हिते ईंदासीं एड आल ऐं इंटर कंदासीं। हितां तव्हां हिकु हिकु मुल्क खे डायरेक्ट टारगेट करे सघो था। USA खे टारगेट करे सघो था। हितां वञी करे तव्हां कंट्री चेंज कयो, हिते आल आहे त हिते USA, सऊदी अरबिया या दुबई, ऑस्ट्रेलिया, कंहिं मुल्क UK खे कंहिंखे बि तव्हां टारगेट करे सघो था। कंहिं बि हिकु सिटी खे टारगेट करे सघो था। हिते कयोसीं, हुन खां पोइ असीं स्क्रोल मथे खणी ईंदासीं ऐं हिते ॾिसंदासीं कहिड़ी कहिड़ी जॉब्स अवेलेबल आहिनि। जे हिते हीअ जॉब मौजूदु आहे, हिते लिखियलु आहे, अच्छा नॉट रिमोट आहे। हिते कुझु जॉब्स ते वाज़िह लिखियलु हूंदो आहे रिमोट जॉब्स। तव्हां हिन ते पूरी रिसर्च कंदो, तव्हांखे क्लियर शयूं थी वेंदियूं। बल्कि हिकिड़ी ॻोल्हे था वठूं जंहिं में रिमोट जॉब लिखियलु हुजे। ऐं हितां तव्हांखे रिमोट जॉब फेसबुक तां मिली वेंदियूं। ही लिंक्ड हूंदा आहिनि इंस्टाग्राम सां। तव्हांखे इंस्टाग्राम तां बि वरी फर्दर डिटेल्स वग़ैरह बि आराम सां मिली वेंदियूं। हीअ हिकु जॉब्स मौजूदु आहे, हिन जी डिटेल्स पढ़ंदा। 6 अक्टूबर ते लॻल आहे। हिन में सैलरी वग़ैरह मैंशन आहे। हिन में रिमोट वग़ैरह जो कोई ज़िक्र न आहे, बट तव्हां हिन ते इज़ीली अप्लाई करे सघो था। हिकिड़ो तरीक़ोकार इहो आहे, तव्हांखे हितां रिमोट जॉब्स मिली वेंदियूं ऐं मां हितां फेसबुक तां हिकु रिमोट जॉब कयां पियो। हिते इस्लामाबाद में ई आहे। बसि हिकु टाइम हुननि इंटरव्यू वरितो, ज़ूम ते अची करे कुझु डिटेल्स डिस्कस कयूं ऐं हुनखे प्रोजेक्ट जे बारे में ॿुधायो। अच्छा, जॾहिं बि तव्हां जॉब जे लाइ अप्लाई कयो, तव्हांखे 2 शयूं माइंड में हुजनि त जीअं असां हिते हिकिड़ी वेबसाइट खोली स्काई मार्केटिंग या कोई बि, जे हिन कंपनी में असांखे अप्लाई करिणो आहे त हीअ त बिल्कुलु न्यू आहे, हिन में काफ़ी डेटा मिसिंग आहे। पर जेकी सुठियूं कंपनियूं हूंदियूं आहिनि उनजी इंफॉर्मेशन ॾिसंदो तव्हां वञी पेज ते त हू छा ऑफर कनि पिया, हुनजी सर्विस छा आहे, उहो छाजे लाइ पोस्ट ठाराईंदा। पोइ थोरो घणो तव्हां पंहिंजे CV में उन हवाले सां टच ॾींदव त जेकॾहिं हुनजो कोई ब्रांड जेको आहे फर्नीचर टाइप का शइ उहो सेल करे थो, उनजी हुनखे एडवर्टाइजमेंट वग़ैरह ठाराइणी आहे, या कोई एजुकेशन सां रिलेटेड आहे, तव्हां एजुकेशन सां रिलेटेड पंहिंजो एक्सपीरियंस थोरो घणो शो कंदव रिज़्यूम में बि ऐं जेको तव्हां कवर लेटर लिखंदव उनमें बि। ठीकु आहे। अच्छा, सेकंड ही त फेसबुक जी ॻाल्हि थी वई। फेसबुक ते असां फेसबुक एड लाइब्रेरी जे थ्रू असां जॉब सर्च करे ॻोल्हे सघूं था। उन खां पोइ सेकंड अचे थो लिंक्डइन। लिंक्डइन मां सम्झां थो त हिन टाइम अपवर्क फाइवर खां अलॻि लेवल ते हले पियो।
लिंक्डइन ते 2-3 तरीक़ा आहिनि जॉब सर्च करण जा, जंहिंमां बेस्ट जेको तरीक़ो आहे उहो आहे पोस्ट जे ज़रिए तव्हां सर्च कयो। हिते आउं सिंपली लिखां थो ग्राफिक डिज़ाइनर रिमोट, मां जॉब वर्ड बि न लिखियो आहे, जस्ट रिमोट लिखियो आहे। हाणे हिते 2-3 ऑप्शन आहिनि, जॾहिं तव्हां इहो सर्च कंदो तव्हांखे जॉब्स सिर्फ़ु लॻनि ईंदियूं, जेके जॉब पोर्शन आहे, जेको जो टैब आहे जॉब वारो उहो खुलंदो। तव्हां हिनखे जॉब वारे पोर्शन ते बि ॾिसो, जेके काई अहिड़ी जॉब आहे जंहिं मुंहिंजो कुझु फिल्टर्स लॻल आहिनि, जीअं US ऐं UK जा मुंहिंजा कुझु फिल्टर्स लॻल आहिनि, जेके रिमोट जा मूंखे नोटिफिकेशन बि ॾींदा आहिनि। जीअं हिते बि कुझु नोटिफिकेशन तव्हांजे साम्हूं हूंदा US ऐं UK जा, जीअं हीउ नज़र अचे पियो UK जी जॉब मतिलबु हिकिड़ी पोस्ट लॻल आहे जेकी रिमोट आहे। कुझु मां फिल्टर्स लॻाया आहिनि, तव्हां फिल्टर्स एड करे सघो था। फिल्टर्स कीअं एड थींदा उहो बि तव्हांखे ॿुधायां थो। हिते आसीं जॉब ते, पर जेकॾहिं जॉब्स खां हटी करे तव्हां डायरेक्ट पोस्ट ते हलिया वञो, जॾहिं पोस्ट ते वेंदव त तव्हांखे हिते 1 वीक नज़र अचे थो। हाणे असांखे 1 वीक टॉप मैच खे छॾे करे तव्हां हलिया वेंदो लेटेस्ट ते ऐं कंदो शो रिज़ल्ट्स। जॾहिं शो रिज़ल्ट्स कंदव तव्हांखे मिंट ते जेकी बि पोस्ट लॻल हूंदी तव्हांजे सर्च जेको तव्हां टॉपिक कयो उन सां रिलेटेड, उहो तव्हांखे हिते क्लियर नज़र अची वेंदी। जीअं असां रिमोट जॉब लिखियो आहे त हिते कुझु पोस्ट लॻल आहिनि। हीअ लिखियल आहे प्रॉपर सॼो डिस्क्रिप्शन ब्रीफ लिखियल आहे डिज़ाइन जे हवाले सां, हे छाजे बारे में आहे। हिन में पैकेजिंग भी आहे, कुछ सोशल मीडिया वेबसाइट बैनर्स वग़ैरह भी हिन में डिज़ाइन करणा आहिनि, उहो हायर कनि था। ऐं हेठि अचूं असां जेकी ॻाल्हि चयूं पिया त उहो आहे ब्रीफ, त हीअ रिमोट जॉब आहे ऐं हिन में जेकी सैलरी आहे प्लस बोनस, हीअ सैलरी उन मुल्क जे हिसाब सां हूंदी, 4,000 खां वठी करे 10,000 ताईं। हुननि हिकिड़ी ईमेल ॾेई छॾी आहे, तव्हां हुन ईमेल ते पंहिंजी CV सबमिट करायो। CV सां गॾु गॾु तव्हांखे कवर लेटर लाज़मी लिखिणो आहे। कवर लेटर में तव्हां हिन फील्ड सां रिलेटेड जो कमु कयो उहो मैंशन करिणो आहे। सेकंड अचूं था 3 कलाक अॻु में हिकिड़ी ॿी जॉब आई आहे जंहिंमें वीडियोग्राफी जी ग्राफिक डिज़ाइनर ऐं वीडियोग्राफर ॿिन्ही जी आहे, उहा बि रिमोट जॉब आहे, पार्ट टाइम आहे। हेठि अचूं था अहिड़े हिसाब सां तव्हां जीअं सर्च कंदा वेंदो हेठि तव्हांखे मुख़्तलिफ़, अच्छा लिंक्डइन जे ज़रिए तव्हांखे मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म्स बि मिलंदा, जेके मां हाणे अॻिते हली करे तव्हां सां एक्सप्लेन कंदुमि त उहे कहिड़ा प्लेटफॉर्म आहिनि जिन ते सुठियूं जॉब्स बि अचनि थियूं ऐं परमनेंट जॉब बि अचनि थियूं। जंहिंमां हिकिड़ो हिते मूं वटि खुलियल आहे remote.co, ही हिकिड़ी वेबसाइट आहे। हिन ते जॉब्स अचनि थियूं परमनेंट, ऐं हिन में बहितरीनु तरीक़ो जेको जॉब खे हैंड करण जो आहे उहो कहिड़ो आहे उहो बि तव्हां थोरो शेयर कयां थो। हर हिकु वेबसाइट ते कहिड़े हिसाब सां कमु करणा उहो हिकु हिकु स्टेप ते हलूं था। डायरेक्ट वापसि अचूं था लिंक्डइन ते, हेठि आयासीं, हे 3 कलाक 6 कलाक अॻु में बि हिकिड़ी पोस्ट आयल आहे, जीअं ही इन हाउस आहे। हिन में मुख़्तलिफ़ जॉब्स आहिनि, UI/UX डिज़ाइनर अलॻि आहे, कंटेंट राइटर आहे, ग्राफिक डिज़ाइनर बि आहे। ऑन नेट लिंक ॾेई छॾी आहे, तव्हां हिन ते वञी करे अप्लाई कयो। उहो हिकिड़ो कोई प्लेटफॉर्म हूंदो तव्हांजो प्लेटफॉर्म हूंदो या अलॻि वेबसाइट हूंदी, जीअं ही वेबसाइट आहे बिल्कुलु हिन ते अची करे तव्हां पंहिंजी फील्ड सां रिलेटेड सर्च कंदो, तव्हां कहिड़ी जॉब जे लाइ अप्लाई कयो था उनजे लाइ ही शेड्यूल आहे, कुझु हुन आउटलाइन ॾिनी आहे। त हिन तरीक़े सां पहिरियों सॼियूं टर्म्स एंड कंडीशन खे पढ़णो आहे, हुन खां पोइ कंप्लीट गाइडलाइन ॾिसणी आहे, हुन खां पोइ एप्लीकेशन फॉर्म सबमिट कराइणो आहे। इन तरीक़े सां हेठि अचूं था, हिते बि फ्रेशर डिज़ाइनर जी ज़रूरत आहे। ही इंडियन कंपनी आहे, ही बि रिमोट जॉब आहे। हेठि हिते 35 जॉब्स अवेलेबल आहिनि 22 अक्टूबर ताईं, मीन्स की अॼु जी तारीख़ ताईं इन में डिज़ाइनर्स बि आहिनि। ही लिंक्डइन आहे, हिन में तव्हांखे जंहिं शइ जी थोरी घणी मुश्किलात थींदी उहा आहे वीडियो कॉल ते इंटरव्यू। उन में जेकॾहिं तव्हां सक्सेसफुल थी वियो, तव्हांजी जॉब $1,500 खां $2,000 जी कार्यवाही आहे, सो बि परमनेंट। तव्हांखे हुन में प्रोजेक्ट्स लिमिटेड तव्हांखे टाइम हूंदो, मतिलबु ईअं सम्झो त 40 घंटा मंथ में या 22 घंटा मंथ में या 8 घंटा हफ़्ते में, इन तरह जी जॉब्स। सर आवाज़ क्लियर आहे? जी जी ऑल गुड। ओके, अच्छा अचूं था सेकंड ऑप्शन ते। मां कुझु वेबसाइट्स तव्हांजे लाइ बुक मार्क करे रखियूं आहिनि। सॼियूं जॉब्स वेबसाइट्स आहिनि ऐं सॼियूं मां फिल्टर लॻाए करे ग्राफिक डिज़ाइन सां ई मां हुनखे फिल्टर करे छॾियो आहे। ही सॼियूं मां आफ्टर सेशन तव्हांजे ग्रुप में शेयर कंदो, मीन्स के उॾा जे ग्रुप ते तव्हां वञी करे हिनखे रोज़
डेली बेसिस ते एक्सप्लोर कजो ऐं तव्हांखे हिन में काफ़ी जॉब्स मिलंदियूं। हिते हिकिड़ो प्लेटफॉर्म आहे जंहिंमें डायरेक्ट क्लाइंट जो व्हाट्सअप तव्हांखे मिली वेंदो, व्हाट्सअप नंबर, तव्हां हुन सां डायरेक्ट कम्युनिकेशन करे सघो था। ईअं ई हिकिड़ो UI जो क्लाइंट मुंहिंजो थियो, सफ़ारी, डेजर्ट सफ़ारी, आई थिंक इन तरह जो कोई मुंहिंजो आहे इवेंट, उहो ईंदड़ मंथ में आहे, उनजी हिन महिल खां ई तयारी हले पई। उनजो इंटरव्यू मुंहिंजो फाइनल थी वियो आहे, उनजो अञा डिटेल्स प्रोजेक्ट्स मूंखे मिलियूं न आहिनि। उनजी इमेजिस असांखे जेके पोस्ट वग़ैरह आहिनि सोशल मीडिया जे लाइ अवेयरनेस पोस्ट वग़ैरह डिज़ाइन करणियूं आहिनि। सभिनी खां पहिरियों असां हिकिड़ी वेबसाइट ते अचूं था, artmeet.my। ये मलेशियन वेबसाइट आहे। हिन में अकाउंट ठाहिणु बिल्कुलु ईज़ी आहे। जीअं साइन अप कबो आहे जीमेल जे ज़रिए, कुझु रिक्वायरमेंट्स हुन में हूंदियूं, तव्हांखे थोरी घणी एक्सप्लेनेशन ॾियणी हूंदी पंहिंजे हवाले सां, इंट्रोडक्शन वग़ैरह ईअं। अच्छा, हिन में मां फिल्टर लॻाए छॾिया आहिनि, तव्हां पंहिंजे हिसाब सां लॻाए सघो था। सिर्फ़ु मां हिकिड़ो ई फिल्टर लॻायो आहे, वर्क फ्रॉम होम। मीन्स की मूंखे रिमोट जॉब खपे। एक्सपीरियंस हिते मां न लॻायो, सिर्फ़ु मां वर्क फ्रॉम होम हिकिड़ो ई फिल्टर लॻायो आहे ऐं ॿियो को बि फिल्टर न आहे। हेठि अचूं था, हिते ग्राफिक डिज़ाइनर, जीअं हीअ हिकिड़ी मां हिन ते अप्लाई करे छॾियो आहे, हे टिक मार्क थी वियो आहे, अप्लाई थियल आहे। हिन ते असां राइट क्लिक कंदासीं। हाणे अप्लाई करण जे लाइ सभिनी खां पहिरियों कंपनी, हिते कंपनी आहे। हिन कंपनी खे तव्हां थोरो गूगल ते सर्च कंदो त हीअ कंपनी छा आहे, हिन जो कमु छा आहे, हीअ कहिड़ी सर्विस ॾिए पई। पोइ उन खां पोइ तव्हां उन हिसाब सां हे जेकी हुनजी रिक्वायरमेंट्स आहिनि त हू छा छा डिज़ाइन कराईंदा तव्हां खां, तव्हां सम्झो था त मां इहे शयूं डिज़ाइन करे वेंदुसि। पोर्टफोलियो मुंहिंजो मैच थिए थो, मुंहिंजो ऑलरेडी इन शइ ते कमु थियल आहे। मीन्स के सोशल मीडिया पोस्ट वे थो, या हिन में सॉफ्टवेयर्स रिक्वायर्ड आहिनि, इन डिज़ाइन जो बि ज़िक्र करे थो। फोटोशॉप, इलिस्ट्रेटर ॿई तव्हांखे अचनि था, टूल्स वग़ैरह जी ख़बर आहे। सवाल एतिरा ॾुखिया न हूंदा आहिनि इंटरव्यू में, जस्ट तव्हांजो पोर्टफोलियो जेको आहे उहो हुन सां रिलेटेड हिकु अधु, मतिलबु उन में पोर्टफोलियो में हिकु अधु तव्हांजा प्रोजेक्ट्स जेका आहिनि मैच थींदा रहनि, जेको तव्हां पोर्टफोलियो सबमिट करायो था। मुंहिंजो जेको पोर्टफोलियो ठहियलु आहे बिहांस ते, उहो जनरल ठहियलु आहे। उन में मुंहिंजो थंबनेल्स बि एड थियल आहिनि, यूट्यूब जा सोशल मीडिया पोस्ट बि ठहियल आहिनि, पैकेजिंग डिज़ाइनिंग बि हुन में एड थियल आहे, इलिस्ट्रेशन बि एड थियल आहे, मैनिपुलेशन बि एड थियल आहे। मतिलबु उन मां इहो साबित थिए थो त फोटोशॉप जो बि थोरो घणो टच हुन में अची वियो, इलिस्ट्रेटर जो बि अची वियो। मां बुक कवर डिज़ाइन बि हुन में एड कया आहिनि, त बुक कवर इन डिज़ाइन में डिज़ाइन थींदा आहिनि, या इंटरफेस जेको हूंदो आहे बुक जो, या इंटीरियर बुक जो जेको आहे उहो इन डिज़ाइन में डिज़ाइन थींदो आहे। त क्लाइंट खे हिकिड़ो आइडिया थींदो आहे त हिनखे हिन फील्ड में थोरो घणो एक्सपीरियंस आहे। त तव्हांजो जेको पोर्टफोलियो आहे उहो तमामु घणो रोल अदा करे थो कंहिं बि जॉब खे हासिलु करण में। उन खां पोइ हुन जेके जॉब्स जो थोरो घणो क्राइटेरिया लिखियो आहे, ऐं सिंपली तव्हांखे हिते जे अप्लाई ते वेंदो, तव्हां हिकिड़ो फॉर्म सबमिट कराईंदो। व्यू कंपनी, हिन कंपनी वञी करे तव्हां हुनजी कंपनी खे प्रॉपर एक्सप्लोर करे सघो था त उहो छाजे बारे में आहे, हू कहिड़ी जेको आहे सर्विस ॾिए पियो, प्रॉब्लम कहिड़ा प्रॉब्लम सॉल्व करे पियो क्लाइंट्स जा, उनखे ॾिसी करे तव्हां थोरो घणो पंहिंजो, हिन वेबसाइट जो इहो फ़ाइदो आहे तव्हांजी कंपनी ख़ुदि पाण ॿुधाए थी त मुंहिंजो कमु छा आहे। ये वेबसाइट थी वई। हिन खां पोइ असां अचूं था सेकंड वेबसाइट ते। अच्छा, वेब सेकंड ते अचूं था, रिमोट डॉट जॉब्स, आई थिंक इहो पाण ओपन कयो। अच्छा न, ही ॿियो आहे, हे रिमोट जॉब्स डॉट निंजा। ही बहितरीन वेबसाइट आहे। हिन ते बि ॾिसो त 22 तारीख़ अॼु जी तारीख़ में हिकिड़ी हीअ जॉब आहे ग्राफिक डिज़ाइनर जी, मीन्स के प्रोडक्ट डिज़ाइनर, पैकिंग डिज़ाइनर बि हूंदा, वर्चुअल डिज़ाइनर। हिन जी जॉब कल आयल आहे। हिन ते तव्हां इज़ीली पंहिंजे फील्ड सां रिलेटेड जॉब्स सर्च करे आराम सां तव्हां अप्लाई करे सघो था। हाणे हिते मां हिकु अधु स्टूडेंट्स जेका हुया मुंहिंजा सीनियर जंहिंसां मूंसां मतिलबु कम्युनिकेशन कंदा रहंदा आहिनि, मूंसां गॾु अटैच आहिनि, जिन सां असां प्रोजेक्ट्स बि शेयर कंदा रहंदा आहियूं। मीन्स के मुंहिंजी जेके टीम जा मेंबर आहिनि, उन में छा थियो आहे त मां उनखे ॾिनो जॉब्स जो हिकिड़ो माना लिंक ॾिनो, त मां चयो मां बि अप्लाई कयो, तव्हां बि कयो। मुंहिंजो बि इंटरव्यू थियो, उनजो बि थियो। त चवनि सर असां कैमरा जे साम्हूं ॻाल्हाए न सघूं। मां चयो हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे माइंड में हुजे त ही अहिड़ो प्लेटफॉर्म आहे, मतिलबु अहिड़ा प्लेटफॉर्म्स आहिनि जिते 4 माण्हू तव्हांखे ॾिसी करे चवनि था कुझु न, छो त फील्ड ई अहिड़ी आहे, वर्चुअल फील्ड आहे, त तव्हांखे कोई सुञाणे नथो। जेकॾहिं तव्हांजो इंटरव्यू सही नथो थिए त उहो उन क्लाइंट जे विच में, तव्हांजे विच में, तव्हांखे कोई ॾिसे नथो, पर तव्हां उन मां सिखो था। इहा ॻाल्हि, इन ॻाल्हि खे थोरो
फोकस रखो त तव्हां हुन मां कुझु न कुझु सिखो था। तव्हां क्लाइंट जी साइकी ॾिसो, क्लाइंट छा थो चवे, क्लाइंट जेका सवाल पुछे थो तव्हां हुन ते फोकस कयो त ही सवाल जेका पुछे कलर साइकोलॉजी जे हवाले सां, टाइपोग्राफी जे हवाले सां, या डिज़ाइन जो लेआउट जे हवाले सां, त इहे ईंदड़ जेको मां प्रोजेक्ट में अप्लाई कंदुमि त मां हुनजी कंपनी खे ॾिसंदुमि हुन कंपनी में छा छा आहे। छो त जेकॾहिं तव्हांखे लॉन्ग टर्म में हिन फील्ड में रहणो आहे त तव्हांखे रिसर्च करणी पवंदी। इहे न आहे त तव्हांखे पोस्ट डिज़ाइन करणु अची तव्हां ग्राफिक डिज़ाइनर आहियो, तव्हांखे हिकिड़ो बैनर डिज़ाइन करणु अची वियो, तव्हां सेम टाइम ते थंबनेल डिज़ाइन कंदा वञो त तव्हां डिज़ाइनर आहियो। डिज़ाइनर तॾहिं आहियो जॾहिं तव्हां वक़्त सां गॾु उनखे इम्प्रूव कंदा अचो, उनखे टाइम ॾियो। जेकॾहिं तव्हां हुनखे प्रॉपर टाइम ॾींदा ईंदो ऐं डिज़ाइन ते प्रैक्टिस कंदा ईंदो, चाहे 1 घंटो ई तव्हां रेगुलर बेसिस ते कयो, जेके रेगुलर बेसिस ते तव्हां कयो त वीक में तव्हां 5 घंटा ॾियो टोटल, ऐं तव्हां साल ॾेढ में हिकु सुठा डिज़ाइनर थींदो। पर असीं 5 घंटा ॾियण लाइ तयारु आहियूं कोन, ऐं बसि कैनवा ते 4-5 डिज़ाइनूं ठाहियूं, पोर्टफोलियो ठही वियो, बसि असां हाणे 99 डिज़ाइन ते अप्लाई कंदासीं पंहिंजो पोर्टफोलियो, त ईअं पॉसिबल ई न आहे। अच्छा, हिन में काफ़ी डिज़ाइन्स जो मौजूदु आहिनि। हिन में यूनाइटेड स्टेट जूं बि आहिनि, ऐं यूनाइटेड स्टेट जा क्लाइंट्स तमामु बहितरीनु हूंदा आहिनि, बट हिते विर्चुअल न आहिनि, विर्चुअल 2-3 जॉब्स आहिनि जेके करंटली आयल आहिनि। असां पोते नथा वञूं, पोते ईंदासीं त हुन खां पोइ सीनियर जूनियर डिज़ाइनर काफ़ी आहिनि जेके फ्रीलांस जॉब बि मौजूदु आहिनि। हिते ॾिसो, हिन वेबसाइट ते फ्रीलांस जॉब बि मौजूदु आहिनि। 18 तारीख़ ते आई आहे, हिन ई वीक जी, मतिलबु गुज़िरियल वीक जी ॻाल्हि आहे, 2-3 ॾींहं अॻु में। त ही वेबसाइट्स तमामु घणियूं एकदम इफेक्टिव आहिनि जेकॾहिं तव्हां प्रॉपर पंहिंजे फील्ड सां सचा आहियो ऐं तव्हांजो कमु थियल आहे ऐं तव्हांखे जे कमु नथो मिले त हाणे तव्हां वटि कोई बहानो न आहे कमु न मिलण जो। अच्छा, अचूं था थर्ड वेबसाइट ते। हिन वेबसाइट ते मां क्लाइंट सां ठीकु ठाक कम्युनिकेशन कई आहे, ऐं मुंहिंजो जेको आहे इंटरव्यू बि थी वियो आहे ज़ूम ते। हिते इनबॉक्स में चैट बि मौजूदु आहे, इनबॉक्स में मुंहिंजो हुन सां इंटरव्यू बि थी वियो आहे। ही मलेशियन आहे, मलेशियन न बल्कि ही कंपनी आहे सूडान कंहिं मुल्क जी आहे कंपनी, ऐं हीअ पैकेजिंग डिज़ाइन सां रिलेट आहे, मतिलबु मुंहिंजी फील्ड जंहिं मां कमु कयो आहे, ऐं हुनखे मुंहिंजो कमु वणियो आहे ऐं हुन फाइनल करे छॾियो आहे इंटरव्यू। असांजो ही प्रोजेक्ट्स हिन ई वीक में स्टार्ट थींदो, 2-3 ॾींहंनि जे अंदरि अंदरि। हिन प्लेटफॉर्म ते, नेट प्लेटफॉर्म जी हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि इहा आहे त तव्हांखे पंहिंजो डिज़ाइन जेको आहे पोर्टफोलियो सॼो करिणो पवंदो, मीन्स खे पंहिंजो जीअं अकाउंट आहे उहो सॼो तव्हांखे फिल करिणो पवंदो। उन जा कुझु सवालात हूंदा ऐं कुझु फील्ड सां रिलेटेड सवालात में बि कोई इशू न आहे। चैट जीपीटी जिंदाबाद, सवाल खणी कॉपी कयो, हुनखे लिखोसि त शॉर्ट आंसर खपे, प्रोफेशनल ग्राफिक एज अ प्रोफेशनल ग्राफिक डिज़ाइनर त हिकिड़ो बहितरीनु जवाबु ॾेई छॾींदो। जीअं मुंहिंजो प्रोफाइल ॾिसो था त 80% फिल आहे, मुंहिंजो 80% फिल थियण ते मूंखे 15 जॉब हर वीक में शो थियनि थियूं, जंहिंमां मां 7-8 ते अप्लाई करे चुका, मूंखे हिकिड़े जॉब जी रिप्लाई बि अची वई आहे। मीन्स के जेकॾहिं तव्हां अहिड़े तरीक़े सां पंहिंजे अलॻि अलॻि प्लेटफॉर्म ते अप्लाई कंदा रहंदव ऐं पंहिंजो पोर्टफोलियो ठाहींदव, तव्हांखे किथां न किथां हिकु अधु जॉब बि जेकॾहिं परमानेंट मिली थी वञे त आराम सां पंहिंजो जेके गोल्स आहिनि तव्हां अचीव करे सघो था। फाइवर ऑफ वर्क पंहिंजी जाइ ते, उन खां हटी करे बि थोरो दुनिया खे ॾिसो ऐं हिनखे सोचो। ऐं जेके बि तव्हांखे प्लेटफॉर्म नज़र अचनि था जेके मां तव्हां सां शेयर कयां थो, इहे मूंखे कंहिं क्लाइंट जे थ्रू मिलिया आहिनि ऐं कुझु मूंखे लिंक्डइन जे थ्रू मिलिया आहिनि। त लिंक्डइन खे मां हिनजे करे तमामु वधीक अहमियत ॾियां थो त लिंक्डइन खे जेकॾहिं तव्हां सीरियस वठो त उहो हिकिड़ो बहितरीनु प्लेटफॉर्म आहे। उन खां पोइ रिमोट हिकिड़ी ॿी वेबसाइट आहे, हे बि रिमोट जॉब लाइ मां हिनखे फिल्टर आउट करे छॾियो आहे। हिन ते बि जॉब्स मौजूदु आहिनि, पर हिन ते जॉब्स घटि ईंदियूं आहिनि, इहो मां तव्हांखे ऑलरेडी ॿुधाए छॾियां। छो त हिन ते जॉब रिमोट जॉब घटि ईंदियूं आहिनि, हिते परमानेंट जॉब जेके आहिनि, जीअं न्यू जॉब हिते मौजूदु आहे UI UX डिज़ाइनर जी, ऐं हीअ कंप्लीटली जेको आहे रिमोट जॉब आहे। और UI डिज़ाइन जे हवाले सां मूंखे कोई इल्मु न आहे इन एतिरो ख़ासि जो मां हिन ते जॉब ते अप्लाई कयां, बट हिन ते इज़ीली एक्सपीरियंस वग़ैरह हर शइ डिटेल क्लाइंट जी तरफ़ ॾिनल आहे। अच्छा, हीअ अची वियो। लास्ट मां हिकिड़ो तव्हांखे प्रॉम्प्ट्स चैट जीपीटी तो तव्हां शेयर कंदुमि ऐं अपलोड बि करे छॾींदासीं एज़ अ पोस्ट करे उॾा जे ग्रुप में, ताकी तव्हांखे उहो हेल्प करे पोर्टफोलियो जेके असां बिडिंग कंदा आहियूं एग्ज़ाम्पल, त उन जो जेको प्रपोज़ल लिखबो आहे उन जे हवाले सां उहो तव्हांखे हेल्प कंदो। अच्छा, इन खां बाद असां अचूं था थर्ड प्लेटफॉर्म ते। हेठि अचूं था ही प्लेटफॉर्म जंहिंजो हाणे ई कुझु अर्सो पहिरियों असांखे पोस्ट नज़र आई। हिते इवनिंग शिफ्ट में रिमोट जॉब मौजूदु आहे, डिज़ाइन जूं 3 जॉब्स हिन टाइम मौजूदु आहिनि करंटली। असां हिन ते फर्स्ट जॉब ते अप्लाई कयूं त हिते सिंपल डिटेल जी हर डिज़ाइन जी या जेको असां प्रपोज़ल वग़ैरह सेंड कंदा आहियूं अपवर्क ते, सेम उन तरीक़े सां हिकिड़ी ब्रीफ लिखियलु हूंदी आहे त क्लाइंट छा घुरे थो, मुंहिंजी कंपनी छा आहे,
उनजा टर्म्स एंड कंडीशंस आहिनि उहे सॼा हिन में एक्सप्लेन थियल आहिनि। जीअं हिते सॉफ्टवेयर जो बि ज़िक्र करे थो त असांखे 3-4 सॉफ्टवेयर खपनि ऐं हिन खां पोइ इंग्लिश कम्युनिकेशन तव्हांजी स्ट्रॉन्ग हुजे, तव्हां रिटर्न एंड स्पोक प्रॉपर करे सघो थो। हाणे हिन में चेक कयो ही इवनिंग शिफ्ट में आहे, 4 बजे खां वठी करे राति जो 1 बजे ताईं। ऐं हिन में तव्हांखे बैचलर, अच्छा हिते ॻाल्हि कजे सैलरी जी। हाणे ही सैलरी जेके तव्हां कन्वर्ट कंदो ही तक़रीबन 4-5 लख रुपये वञी पहुचे थी। बट हिन में आहे छा त हिन जी एप्लीकेशन डेडलाइन बि अञा 15 तारीख़ 15 नवंबर ताईं पई आहे। पोर्टफोलियो तव्हांजो मैच थिए हुन में छा छा डिज़ाइन करिणो आहे, तव्हांजो जेके फ्लैट डिज़ाइन आहिनि, सोशल मीडिया डिज़ाइनर आहे, उन खां पोइ तव्हांजा अलाइदा जेके जेके डिज़ाइन्स आहिनि उहे तव्हां अपलोड करे सघो था। हिन में काफ़ी कंपनीज़ तव्हांखे इंश्योरेंस बि ॾींदियूं आहिनि ऐं तव्हांखे जेकॾहिं सिस्टम मौजूदु न आहे त उनजी बि तव्हांखे सहूलियत ॾींदा आहिनि। बट उहो तॾहिं जॾहिं तव्हां उन सां लॉन्ग टर्म हिकिड़ो प्रोजेक्ट एग्रीमेंट कयो ऐं तव्हां परमानेंट हुन सां को फाइनल कयो त असां हिन सां परमानेंट हलंदासीं हुन क्लाइंट सां, तॾहिं ही शयूं पॉसिबल आहिनि। क्लियर आहे? हुन खां पोइ फाइवर अपवर्क आहे, हेठि हिकु ॿी वेबसाइट बि आहे, ही बि डैश रिमोट, ही बि हिकिड़ी वेबसाइट आहे। मां सभु वेबसाइट जो हिकिड़ी फाइल ठाहे छॾी आहे, उहा तव्हां सां मां शेयर कयां थो। हिन में बि तव्हां फिल्टर आउट करे सघो था त जॉब टाइटल छा लिखिणो आहे, किथे तव्हांखे खपे, ऐं रिमोट आहे जॉब आहे त उहा रिमोट जॉब लिखंदो ऐं तव्हांखे हिते बि काफ़ी बहितरीनु जॉब्स मौजूदु आहिनि। 11 घंटा अॻे जॉब पब्लिश थी आहे, 23 घंटा अॻे थी आहे, मतिलबु पोस्ट थी आहे। ऐं हिते ट्रेनर्स जी बि रिक्वायरमेंट हूंदी आहे त असांखे ट्रेनर बि खपनि फील्ड जा। हिन वेबसाइट ते इहा शइ बि आहे। हुन खां पोइ एफिलिएट प्रोग्राम बि आहिनि, तव्हां हिनखे बि गूगल ते वञी करे छो त तव्हांखे जॾहिं कंहिं वेबसाइट जी ख़बर हूंदी आहे हुन खां पोइ ई तव्हां यूट्यूब ते सर्च करे सघो था। तव्हां जेके वेबसाइट्स मां तव्हां ही शेयर कंदुमि तव्हां हिनखे प्रॉपर वञी करे यूट्यूब ते सर्च कजो त हिन ते कमु कीअं कजे। जीअं असां फाइवर ते वञी करे गिग्स कीअं ठाहिजे सर्च कंदा आहियूं, सेम तरीक़े सां हिन ते वञी तव्हां सर्च कंदो त असांखे हिन प्लेटफॉर्म ते एज़ अ ग्राफिक डिज़ाइनर कीअं साइन अप कजे। साइन अप करणु कोई मुश्किल न आहे, वरी बि हिकु प्रोफेशनल वे सां जेकर तव्हां साइन अप कंदो तव्हांखे वधीक इंफॉर्मेशन या उहा वेबसाइट तव्हांखे सपोर्ट ॾींदी। ये सनी क्लियर आहे? ऑल गुड। क्वेश्चंस बि अचनि पिया, जी मुंहिंजे ख्याल में तव्हां कंटिन्यू कयो, पर हिन सां गॾु तव्हां हिकिड़ी ॿी शइ बि ऐड कयो त जीअं तव्हां चयो त तव्हांखे पोर्टफोलियो वग़ैरह जी ज़रूरत हूंदी आहे, त इन सां गॾु आऊं एडिशन कयां त जेकॾहिं तव्हां बिगिनर आहियो, तव्हांखे फ्री ऑफ कॉस्ट किथे इंटर्नशिप करण जी ज़रूरत थी पवे, या 6 महीना 8 महीना साल 3 महीना, जी तव्हां ज़रूर ज्वाइन कयो। मुंहिंजे ख्याल में तव्हांजी लर्निंग तमामु घणी आहे, स्पेशली कॉर्पोरेट सेक्टर में, या स्पेशली तव्हांखे डिफरेंट इंडस्ट्रीज़ जे अंदरि तव्हांखे डिज़ाइनर्स जी ज़रूरत हूंदी आहे, ॿिए कंहिं मल्टीपल डोमेन्स जे अंदरि तव्हांखे ज़रूरत पवंदी आहे। ज़रूर न आहे त डिज़ाइनर हुजे, अगरि तव्हां डेवलपर आहियो या वट्सो एवर तव्हांखे ॿियो कुझु अचे थो त तव्हां उते 2-3 महीना तव्हां कमु करे सघो। तव्हांखे वर्क एथिक्स अची वेंदा हलिया त कमु कीअं कबो आहे, ॻाल्हाइबो कीअं आहे, ऐं उहो जेको तव्हांजे ज़हन में ख़ौफ़ आहे न, उहो सभु ख़ौफ़ निकिरी वेंदा। बिल्कुलु सर, सही। मुंहिंजो एक्सपीरियंस रहियो आहे न साल जो, त मां डिज़ाइनर एज़ अ फ्रीलांस त कमु कयां पियो, मुंहिंजो ओतिरो गुज़र सफ़र इलाही शुक्र सुठो हले पियो। पर मां जॉब करणु सिर्फ़ु इन लाइ मूंखे कंहिं दोस्त सजेशन ॾिनी, जंहिंमें साईं तव्हां बि बिल्कुलु हुनखे सुञाणींदा हूंदो सर इफ़्तिख़ार, वेब डेवलपर, उहो ॾाढो पुराणो साथी। साईं इफ़्तिख़ार मूंखे चयो त इस्लामाबाद मुलाक़ात थी, साईं खे चयो मां जॉब मां हिकिड़ी सर्च कई आहे, मुंहिंजो इंटरव्यू बि थी वियो आहे, चवंदा अचो। साईं चयो बहितरीनु शइ आहे, तव्हां बहितरीनु अपॉर्चुनिटी आहे, तव्हां हिनखे जॉइन कयो। मां चयो सर सैलरी त नथा ॾियनि, चई एक्सपीरियंस त ॾियनि था न। एक्सपीरियंस ॾियनि था। त मूंखे ऐं तमामु घणी ॻाल्हि वणी। ऐं साईं जो सेक्टर जिते साईं जी राइश हुई उते मुंहिंजी ऑफिस हुई, त साईं सां अक्सर मुलाक़ात थींदी रहंदी, त पोइ मां शेयर कंदो रहंदुमि त उन हिसाब सां उन में एक्सपीरियंस मूंखे न सिर्फ़ु ग्राफिक डिज़ाइनिंग जो थियो, मां हिकु रियल एस्टेट एजेंसी जो पूरो एक्सपीरियंस रखां थो। रियल एस्टेट एजेंसी कीअं कमु कंदी आहे, हे जेकी वॾियूं वॾियूं सोसाइटीज़ आहिनि इहे कीअं सेल आउट कंदियूं आहिनि पंहिंजे प्लॉट्स खे, कीअं उनजा पेमेंट प्लान्स छा आहिनि, A to Z फाइल वठी कीअं क्लोज़ कीअं कराइजे। त इहो मूंखे हिकिड़ी एक्स्ट्रा स्किल बि अची वई, माना एक्स्ट्रा मूंखे हिकिड़ो एक्सपीरियंस बि अची वियो। मां रियल एस्टेट जो एक्सपीरियंस बि रखां थो, प्लस में मूंखे फील्ड जो एक्सपीरियंस आयो, त उन में साल सवा साल जे अंदरि मां शयूं छा सिखियूं त फील्ड जे अंदरि त असां फील्ड कम्युनिकेशन कहिड़ी कयूं, मतिलबु जेके असां ग्राफिक डिज़ाइन जी फील्ड में त असां ॻाल्हाईंदा ई न हुआसीं, असां त जनरल लैंग्वेज ॻाल्हाईंदा हुआसीं।
उते जॾहिं असांजी मीटिंग्स थींदियूं हुयूं सीईओ सां डिज़ाइन जे हवाले सां या उनजे फर्दर जेके न्यू प्रोजेक्ट्स अचनि था उनजे हवाले सां उन ब्रांडिंग जी ज़रूरत पवंदी आहे। हाणे असां मतिलबु सोशल मीडिया पोस्ट ठाहिण इन में काई ब्रांडिंग जी ख़ासि ज़रूरत न पवंदी आहे, पर जेकर हिकिड़ो पूरो ब्रांड लॉन्च कजे, कोई नओं प्रोजेक्ट लॉन्च कजे, उन में लोगो खां वठी करे तव्हांजे स्टैम्प ताईं उन में तव्हांजी सॼी एक्सेसरीज अची वियो, तव्हांजा बुकलेट, तव्हांजी ब्रांडिंग बैग वग़ैरह, तव्हांजो उहे जेके फाइल हूंदा आहिनि, कवर, तव्हांजा लेटर हेड वग़ैरह, ए टू ज़ेड जेकी बि हिकिड़ी पूरी ब्रांड जी रिक्वायरमेंट हूंदी आहे, जेकी बि शयूं हूंदियूं आहिनि, पंफलेट खां वठी करे तव्हांजा बिलबोर्ड्स ताईं, उहे सभु हिकिड़ी थीम में डिज़ाइन करणु इहो वॾो एक्सपीरियंस आहे। अॼु मां जेकी बि कंपनी में, जंहिं बि कंपनी में किथे बि मां फॉरेन या किथे हिते ई पाकिस्तान में अप्लाई कंदो आहियां, त हू पुछंदा आहिनि तव्हांखे एक्सपीरियंस छा आहे, त उनखे ॿुधाईंदो त मां हिकिड़ी कंपनी सां एज़ अ ग्राफिक डिज़ाइनर 1 साल सर्वाइव कयो आहे ऐं उन मूंखे ही शयूं मां कयूं आहिनि। मां सीवी ते मेंशन कयो आहे त मां हिन जे हेतिरे प्रोजेक्ट में हेतिरी ब्रांडिंग कई आहे। हो सिर्फ़ु गूगल ते वञी सर्च कंदा आहिनि ऐं ॾिसंदा आहिनि त हुनजा बैग्स वग़ैरह डिज़ाइन कया आहिनि। मां सेम शयूं कुझु परमिशन वठी करे पंहिंजे पोर्टफोलियो में बि एड करे छॾियूं आहिनि। त उन सां छा थियो त हिकिड़ो मूंखे टॉपिक मिली वियो, टीम मिली वई, क्रिएटिव हिकिड़ो हेड मिली वियो मूंखे, उनजे अंडर में उनजी हिकिड़ो पंहिंजो एक्सपीरियंस 20-25 साल जो उहो एक्सपीरियंस रखे पियो, उहो मूंखे गाइड करे पियो। उन खां पोइ 2-3 कंपनी जा सीईओ, क्रिएटिव हेड ऐं तव्हां हिकिड़ी पूरी टीम वर्क तव्हांजो हिकिड़ो गॾु तव्हां सां थिए पियो ऐं तव्हां उनखे उन मां सिखो घणो पिया, एतिरो कमु न पिया कयो, बल्कि सम्झो तव्हांखे हर शइ ठही ठुकी सम्झाई वञी पई त भाई हीअ शइ हीअं करणी आहे, हुनखे हिन तरह सां ॾेखारिणो आहे, असांजा कॉम्पिटेटर्स ही आहिनि, उन कॉम्पिटेटर्स खे बीट करण जे लाइ असांखे कलर थीम हीअ सिलेक्ट करणी आहे, उन में टारगेट ऑडियंस खे ॾिसणो आहे। इहे सभु शयूं मां नथो सम्झां तव्हांखे कोई बि क्लाइंट घर वेठे सम्झाए सघंदो। ज़बरदस्त। इन जो मक़सदु आहे त फुल ऑफ एक्सपीरियंस ऐं ऑब्वियसली जेको तव्हां तजुर्बो हासिल करियो था उहो तव्हां सिर्फ़ु पंहिंजो वक़्तु ॾियो था ऐं वक़्त जे बसि जेकर तव्हांखे ओतिरा पैसा न बि मिलंदा, तव्हां सिखो केतिरो था उनखे सिर्फ़ु सम्झो। ऐं सर मुंहिंजे ख़्याल सभिनी खां में मां त फर्स्ट लेक्चर उॾार ते बि ॾिनो हुयो, त उन मां तव्हांखे चयो त ही फ्रीलांसिंग जी फील्ड में सभिनी खां वॾी इन्वेस्टमेंट आहे ई वक़्तु। वक़्तु बिल्कुलु जेतिरो वक़्तु ऐं ॾींदो ओतिरो आउटपुट वठंदो। हाणे आउटपुट तव्हां सां मां हिकु सक्सेस स्टोरी पंहिंजी लास्ट मंथ में शेयर कई, त हम्म उहा हम्म उहो एज़ाज़ मां जेको सम्झां थो पंहिंजी लाइफ मां घर वेही त छा, बल्कि मां ॿाहिरि मुल्क वञी करे बि न वठी सघां। बिल्कुलु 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 जेकॾहिं बिल्कुलु मां को शक हितां न। शिफ्ट थी करे दुबई हलियो वञा, मूंखे एतिरी रिस्पेक्ट या इन लेवल जो कमु या इन लेवल जो जेको मूंखे रिस्पॉन्स मिलियो कंहिंखे सुठे हम्म इदारे खां, उहो नथो सम्झां कंहिं ॿिए जॻह ते मूंखे मिले। बिल्कुलु। ऐं जेकॾहिं माण्हू एक्सपीरियंस वठे थो टाइम ब टाइम, हुनखे इन शइ जो अंदाज़ो थिए थो त ही कैपेबिलिटीज़ मूं में कहिड़ियूं आहिनि। सुभाणे जेकॾहिं हू बिज़नेस ऑनर थो थी वञे त हू पंहिंजो बिज़नेस आराम सां संभाले सघे थो, छो जो हुन बिल्कुलु वटि वर्क एथिक्स अची वेंदा हलिया, प्रोसेस साइकिल हर शइ खे सम्झी वेंदो हलिया त ही कीअं शइ सिस्टम एक्चुअली कमु कीअं कंदो आहे। पोइ ज़रूरी न आहे त डिज़ाइन एजेंसी हुजे, हू काफ़ी शयूं जेके आहिनि प्लस प्लस एडिशन हू कंदो वेंदो आहे। अच्छा जी, हिन सां गॾु हिकिड़ो ॿियो क्वेश्चन अचे थो त सर ही जेके कुझु फ्रीलांस प्लेटफॉर्म आहिनि जेके असांखे ख़बर आहिनि पर कुझु गाइड कयो न्यू प्लेटफॉर्म्स आहिनि। हे सभु अ, न्यू प्लेटफॉर्म्स आहिनि, इहे उहे प्लेटफॉर्म्स आहिनि। मां सम्झां थो त जेके मुंहिंजा पंहिंजा कोलिग्स आहिनि जिन सां मां गॾु डिज़ाइनिंग ग्राफिक डिज़ाइनिंग सिखी आहे या जेके कमु कयूं पिया, उनखे बि जेकॾहिं मां हाणे 2-3 दोस्तनि सां शेयर कयो त उहे चवनि पिया किथां ॻोल्हिया अथई। त इहे हम्म सभु प्लेटफॉर्म मूंखे लिंक्डइन जे थ्रू मिलिया आहिनि। 80% मूंखे लिंक्डइन जे ई थ्रू मिलिया। लिंक्डइन पंहिंजी वेबसाइट ते जेकी कंपनीज़ यूके ऐं यूएसए वारियूं आहिनि, उहे कॾहिं बि तव्हांखे न गूगल फॉर्म फिल न कराईंदियूं आहिनि। उहे हम्म अहिड़ी वेबसाइट्स तव्हां खणी लिंक करे तव्हांखे लिंक्डइन ते पोस्ट कंदा आहिनि, तव्हां उन प्लेटफॉर्म ते वञी साइन अप कयो ऐं तव्हांजो पूरो वेबसाइट ते जॾहिं तव्हां अप्लाई कंदो न, तव्हांखे हर शइ पुछंदो त तव्हांजो एक्सपीरियंस छा रहियो आहे, तव्हांजी हिकिड़ो सिंपल हिकु हिकु लाइन में आंसर्स हूंदा आहिनि। तव्हांजो छा एक्सपीरियंस रहियो आहे, तव्हां कनडी जे कंपनी में कमु कयो पिया या वर्चुअली कमु कयो पिया, त उन में तव्हांजी छा सैलरी आहे, तव्हां छा एक्सपेक्टेशन्स रखो था असां मां, ऐं तव्हांजा स्किल्स में कहिड़ा कहिड़ा 3 बहितरीनु टूल आहिनि। मतिलबु फोटोशॉप, इलस्ट्रेटर त हिकिड़ो सॉफ्टवेयर आहिनि, उन खां पोइ बहितरीनु तव्हां पोस्ट डिज़ाइन कयो था त पोस्ट डिज़ाइन में छा बहितरीनु शइ तव्हां करे सघो था। ऐं इहे तव्हां जे करे मां जीअं हुते हमेशह लिखंदो आहियां त मां सोशल मीडिया किट कंप्लीट, माना सोशल मीडिया जेकी ब्रांडिंग आहे उहा कंदो आहियां। सोशल मीडिया ब्रांडिंग करे छॾी, मां हुन में लिखंदो आहियां त मां पैकेजिंग डिज़ाइनिंग, पैकेजिंग लेबल डिज़ाइन हिकिड़ो माना हिकिड़ो सेट ठाहे छॾींदा। हुन खां पोइ थंबनेल्स डिज़ाइन हिकिड़ी मेंशन करे छॾियां, माना 3-4 शयूं कवर थींदियूं आहिनि। मां लैंडिंग पेज प्लस थंबनेल डिज़ाइन करे छॾींदो आहियां, त माना वेबसाइट प्लस यूट्यूब। त अहिड़े हिसाब सां तव्हां हुनखे पंहिंजी स्किल्स ॿुधाए सघो था। हुनजो फॉर्म ई अहिड़े क्राइटेरिया जो ठहियलु हूंदो आहे, तव्हांखे मतिलबु उते शॉर्टलिस्ट करण में हुनखे आसानी थींदी आहे त असांखे शॉर्टलिस्ट करिणो कंहिंखे आहे।
इन राइट तरह जा जेके बि हिते प्लेटफॉर्म आहिनि, ही जेके बि तव्हां सां मां शेयर कया आहिनि, इहे प्लेटफॉर्म तव्हांखे गूगल सर्च ते बि न मिलंदा। तव्हां गूगल सर्च ते लिखो न 5 बहितरीन प्लेटफॉर्म फ्रीलांसिंग जे लाइ या ग्राफिक डिज़ाइन लाइ, तव्हांखे ही वेबसाइट्स नज़र ईंदियूं। छो त वेबसाइट्स असांखे पाकिस्तान में जेकी शइ सर्च कंदासीं उहा ई बार बार नज़र ईंदी। तव्हांखे हुते लिंक्डइन, बिहांस, 99 डिज़ाइन, फाइवर, अपवर्क, इन खां हटी करे तव्हांखे पीपल पर आर, कुझु अहिड़ी वेबसाइट्स तव्हांखे 2 3 5 8 जेके आहिनि जेके फेमस आहिनि ऑल ओवर द वर्ल्ड, उहे ई तव्हांखे नज़र ईंदियूं। ही वेबसाइट्स तव्हांखे जेसिताईं हिनखे प्रॉपर तव्हां सर्च न कंदो, रिमोट जॉब लिखी करे बि सर्च कयो, तव्हांखे ही सभु वेबसाइट्स हिकदमि सां तव्हांखे न मिलंदियूं। ही वेबसाइट तव्हांखे मिलंदियूं एक्सपीरियंस सां। जीअं मां बिहांस ते ॻोल्हींदे कुझु प्रोजेक्ट्स ते अप्लाई करे करे उतां कुझु वेबसाइट्स हथ अची वियूं, मां सभु पिन करे छॾियूं, मां ही नोट बि करे छॾियूं आहिनि, छो त सिस्टम ते कोई भरोसो न आहे। त अहिड़े हिसाब सां तव्हां बिहांस ते हलिया वञो, या इन ते लिंक्डइन जो ज़िक्र कयां पियो, लिंक्डइन ते तव्हां जॾहिं बि अप्लाई कंदो कंहिं बि पोस्ट ते, तव्हां कंहिं न कंहिं न्यू वेबसाइट ते हलिया वेंदो। त उन वेबसाइट खे ॾिसो त उन वेबसाइट ते सिर्फ़ु फॉर्म फिल न आहे, उन वेबसाइट ते मथे हर वेबसाइट ते तव्हां ॾिसो त फ्रीलांस जॉब्स, ऐं हिन वेबसाइट ते अचो, हिते बि तव्हांखे जॉब्स, इहे हर वेबसाइट ते कुझु न कुझु लिखियलु आहे। असां उनखे एक्सप्लोर कंदा न आहियूं प्रॉपर, त हीअ वेबसाइट चवे छा पई, हिन ते कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं मौजूदु आहिनि। हिते बि ॾिसो तव्हांखे एम्प्लॉय जो पूरो आहे ऑप्शन मौजूदु आहे। जेकर असां हिनखे लॉगिन कंदासीं त हिन तरफ़ पूरो सॉरी, हिन तरफ़ पूरो तव्हां जॉब जो टाइटल सर्च कयो, उन खां पोइ तव्हां मंथली बेसिस करणी आहे, पूरा फिल्टर लॻायो, तव्हांखे कुझु न कुझु हितां मिली वेंदो। तव्हांखे कहिड़ी फील्ड में जॉब खपे, तव्हांजी स्किल्स छा आहिनि, हर शइ ते मेंशन आहे। अहिड़े तरह सां जेके मां फर्स्ट ते वञा, हिते बि तव्हां ग्राफिक डिज़ाइन सर्च कयो, डिज़ाइन कैटेगरी सर्च कयो, हेठि अचो तव्हांखे जॉब्स जी मेंशन आहे। हीअ वेबसाइट जेके तव्हां डायरेक्ट खोलींदो जे क्लाइंट जे तरफ़ों, त हिते बि ॾिसो रिमोट जॉब्स अलॻि लिखियो पिया, रिमोट कंपनीज़ अलॻि लिखियो पिया, रिसोर्सिस अलॻि आहिनि, वर्क रिसोर्सिस तव्हांखे मौजूदु आहिनि। हर वेबसाइट्स पंहिंजी पंहिंजी सर्विस ॾियण में फुल कोशिशि करे पई त असां बेस्ट खां बेस्ट सर्विस ॾियूं, बट उन वेबसाइट ते पहुचण ई असल ॻाल्हि आहे। फाइवर, अपवर्क त फेमस आहिनि, उनजे करे असां डायरेक्ट उन ते हलिया था वञूं, अपवर्क ते डायरेक्ट असां हलिया था वञूं। हाणे अपवर्क जो तव्हांजे साम्हूं ज़िक्र आहे त हुनजो हिकु हिकु प्रोजेक्ट बिडिंग जेकी आहे 12 खां 15 कनेक्ट्स ते पहुची वई आहे। मतिलबु तव्हां $5-10 वारो तसवुर ई न कयो, $10 ते तव्हां अप्लाई कयो, छो त मुंहिंजे ख़्याल में 20 बिडिंग जे करे तव्हां वठो था, 20 कनेक्ट्स वठो था, त उहे ई असांखे $5 जा पवंदा। त असां 20 कनेक्ट्स मां $15, 15 कनेक्ट्स या 12 कनेक्ट्स असां हिकिड़ी बिडिंग ते हणूं, उन खां पोइ असां टैक्सिस बि पे कयूं, त असां त घरों था ॾियूं, फ़ाइदो आहे कोन असां सर्विस ॾियण जो। त कोशिशि कयो अपवर्क ते बि जेके तव्हां बिड कयो था कंहिं प्रोजेक्ट ते, तव्हां कंहिं बि प्रोजेक्ट ते अप्लाई कयो था, त उनजी जेकी वैल्यू आहे, मीन्स उन प्रोजेक्ट जेकी बजट आहे 100 खां मथे वञणु खपे पाकिस्तान में रही करे। इहा बि हिकिड़ी तव्हांखे एक्सपीरियंस में इज़ाफ़ो थी वेंदो। तव्हांखे हिकिड़ी क़िस्म टिप आहे त अपवर्क ते बि तव्हां $10-5 जो हाणे तसवुरु करे छॾियो त अपवर्क ते असां $10-5 जे लाइ अप्लाई कंदासीं, छो त तव्हांखे कनेक्ट्स ई $5 जा मिलनि था, 20 कनेक्ट्स। न पोइ इन सां ईअं थींदो मुंहिंजे ख़्याल में त जेको बिगिनर आहे जी जी उन जे लाइ जेके $10, 15, $20 जेके आहिनि अंडर वैल्यूड जेके ऑर्डर्स आहिनि, उन में चांस वधी थो वञे त हू हुते अप्लाई कनि ऐं उन मां हा हुननि खे बिल्कुलु, कुझु न कुझु रिव्यूज़ मिली वेंदा। उनखे रिव्यूज़ मिली सघनि था, बसि इहो ई आहे त उनखे अर्निंग न थींदी, हुनजो हा बिल्कुलु। उनजो अकाउंट ठहंदो रहंदो, अर्निंग न थींदी, छो त अॻिते हली करे कनेक्ट्स जेकॾहिं एक्सपायर थींदा उनखे परचेस ई करणा पवंदा अक्सर, त उहे अच्छा साॻा। जी, उन इस्माइल गॾु थो लिखे, मोहम्मद इस्माइल सर, अपवर्क लाइ कवर लेटर लिखण लाइ टेक्निक्स बि सेखारियो। मां ओपन एआई खां हेल्प वठां थो पर पोइ बि सक्सेस न थी। जी बिल्कुलु, मां हिते स्क्रीन रीशेयर कयां थो, उन ते हलूं था। हिते असां हिकिड़े प्रोजेक्ट खे बि खणूं था, जेके तव्हां हिते हुयो को प्रोजेक्ट, उनखे खणूं था, हिकिड़ो प्रॉपर तव्हांखे मां हिकिड़ो डेमो ॾेखारियां थो। मां स्क्रीन खे स्टॉप कयां थो। अच्छा, हिन सां गॾु हिकिड़ी ॿी शइ ऐड कंदासीं त असांजे नौजवाननि खे वधीक ज़रूरत इन शइ जी आहे जो हू शयुनि खे सीरियस वठनि ऐं हासिल कनि। शयूं रिसोर्सिस तव्हां वटि अवेलेबल आहिनि, ऑब्वियसली हिन उॾार जहिड़ो रिसोर्स जेकॾहिं सिंधियुनि जे लाइ अवेलेबल आहे, तव्हां नथो सम्झो त हिन खां वधीक हुननि वटि को बहितर ऑप्शन आहे। पर हुन सां गॾोगॾु तव्हां जेकॾहिं उर्दू सम्झो था, तव्हां वटि ॿियूं शयुनि जो बि एक्सेस आहे, त तव्हांजे लाइ आसानी। अञा इंग्लिश सम्झो था त अञा अंग्रेज़नि वटि वञो।
उन्हनि जा बिल्कुलु जेके आहिनि शयूं ॾिसो, रिसोर्सिस ॾिसो, एक्सप्लोर कयो, सभु शयूं आसान आहिनि, बसि स्किल जेतिरो तव्हां स्किल में पंहिंजे में बेस्ट आहियो तव्हांजे लाइ हर शइ आसान आहे। अच्छा सर स्क्रीन विजिबल आहे मां शेयर न कयां पियो न हिकु सेकंड हाणे विजिबल आहे जी हे हिकिड़ो प्रॉम्प्ट्स आहे चैट जीपीटी जो आहे फ्री चैट जीपीटी आहे हर कोई यूज़ करे पियो आउं बि यूज़ कंदो आहियां मां अक्सर क्लाइंट खे प्रपोज़ल लिखण लाइ हिन टेक्निक्स जो यूज़ कंदो आहे ही प्रॉपर हिकिड़ो इहे सम्झो त हुकुमनामो आहे चैट जीपीटी खे रेडी करण जे लाइ प्रपोज़ल लिखण जे लाइ ही तव्हां सां मां इनबॉक्स में शेयर कयां थो तव्हां हिन ते पोस्ट ठाहियो या हिनखे प्रॉपर तव्हां अपलोड कयो उॾा जे प्लेटफॉर्म ते हिनखे असां हितां कॉपी कयोसीं वापसि आयासीं ऐं असां हिते खोलियोसीं चैट जीपीटी ऐं हुनखे कमांड न्यू टैब में इंटर कयो चैट जीपीटी जो रिप्लाई ईंदो ही रेडी आहे हाणे असां अचूं था प्रपोज़ल ते हीअ असां क्लाइंट जो हुयो असां जे करे वापसि वञो जॉब्स ते हितां असां हिन जॉब खे खणूं था सिंपली ही जॉब आहे हितां खां ही डिस्क्लेमर आहे रिक्वायरमेंट्स ही सॼो हिते अची वियो असां हिनखे कॉपी कयोसीं हितां सॉरी कॉपी करे चैट जीपीटी खे असां हिते पेस्ट कयोसीं हिनखे असां लिमिट ॾेई छॾिया 250 वर्ड खां मथे लिखणो ई न आहे हिनखे इंटर कयोसीं हिनखे प्रॉपर सॼे खे सम्झंदो ऐं हुन खां पोइ असांखे हीअ कंप्लीट प्रपोज़ल लिखी ॾींदो प्लस में 3 सवाल बि लिखी ॾींदो क्लाइंट जे लाइ तव्हांखे ख़बर हूंदी पाकिस्तान जो हिकिड़ो ॿियो यूट्यूबर बि आहे डिज़ाइनर बि आहे ऐप डेवलपर बि आहे शर्जील उन हिकु ऐप अलर्ट ही शायदि हिते तव्हांखे मैंशन हूंदो ऐप अलर्ट हुन हिकिड़ो ऐप बि ठाहियो आहे एक्सटेंशन बि ठाही आहे वेबसाइट बि ठाही आहे जेकी बिहांस ते हिन ते अपवर्क ते प्रोजेक्ट्स सबमिट करण जे लाइ हेल्प कंदो आहे तव्हांखे AI जे थ्रू पूरी जेको प्रोजेक्ट ही जेको पर्पज़ लाइ लिखण में हेल्प कंदो आहे उहो सॼो जेको आहे उनजो 60% खां वठी करे 90% जेको कमु आहे उहो ही कमांड आहे जेकी मां तव्हांखे हिते ही असां पोस्ट कई आहे हाणे ही केतिरो वॾो केतिरी वॾी ब्रीफ हुई हिनखे शॉर्ट करे तमामु बहितरीनु क्रिएटिव अंदाज़ सां चैट जीपीटी हिनखे लिखियो आहे उन खां पोइ हुन में जेकियूं रिक्वायरमेंट्स हुन मैंशन कयूं आहिनि जेकी शयूं हाईलाइट कयूं आहिनि उनखे प्रॉपर बोल्ड करे हाईलाइट कयो आहे एमोजीस ऐड करे क्वेश्चन्स ऐड कया अथई उन जे नाले सां फील्ड सां रिलेटेड उन खां पोइ आख़िर में चए थो त तव्हां शेड्यूल कयो असां डिस्कस करे सघूं था इज़ीली जेको तव्हांजी पोर्टफोलियो शेयर करे उन सां गॾु गॾु तव्हां हीअ शइ खे मोकिलियो ऐं इनवाइट उनखे चओ त इनवाइट करे तव्हांखे तव्हां सां डिस्कस करे मां जंहिं बि पोस्ट प्रोजेक्ट ते अप्लाई कयो आहे मूंखे 90% रिस्पॉन्स मिलियो आहे अपवर्क ते बि मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म्स ते बि हिन हिकिड़े प्रॉम्प्ट्स खे यूज़ करे स्टूडेंट जो इहो ई सुवाल हुयो त असां प्रॉपर बिडिंग कीअं कयूं हुन में छा लिखूं क्लाइंट जी छा रिक्वायरमेंट्स आहे इवन क्लाइंट कुझु विच में न कीवर्ड्स बि ॾींदो आहे सीक्रेट कीवर्ड्स जीअं चवंदो आहे त मुंहिंजी कंपनी जो नालो बोल्ड करे लिखो या कैपिटल में लिखो उहो बि ही डिटेक्ट करे उनखे बि कैपिटल करे छॾींदो आहे क्लियर आहे जी ऑल गुड ओके अच्छा हिन जे अलावा अगरि कंहिंखे कुझु क्वेश्चन आहे त कोई तव्हां क्वेश्चन कोई ॿियो सवाल आहे त पुछी वठो इहे सभु हाँ शयूं तव्हां सां डिस्कस कयूं शेयर कयूं वेंदियूं जेकी ड्यूरिंग सेशन वहीं बि स्क्रीन ते वेबसाइट्स वग़ैरह मेंशन हूंदियूं बट मां विथ ईअं हिकु कंदासीं हिकिड़ी फिल्टर पोस्ट ठाहे हुन में ई सभु शयूं अटैच करे छॾींदासीं बिल्कुलु ईअं बि सही आहे मां तव्हांखे हिन जी फाइल वर्ड फाइल में करे मोकिले छॾींदो अच्छा जी हुन सां गॾु आहे शेख हसनैन अहमद एक्सीलेंट सेशन एप्रिशिएट द एफर्ट ऑफ इंस्ट्रक्टर एंड सर थैंक यू सो मच ही बि असां वटि ट्रेनर आहिनि ऐं पावर BI जे बारे में हींअर हिकिड़ो नओं इनिशिएटिव उॾार जी तरफ़ां ऐं तमामु जी घणी हुन में सेशन ॾिठो महिनत हुयो हूंदी आहे ॾाढो ज़बरदस्त आहे ऐं क़ाबिल बि आहिनि सो चलें जी तव्हांजी महिरबानी अच्छा जी मुंहिंजे ख्याल में कोई सच क्वेश्चन रहियो न बाक़ी इस्माइल जा कुझु क्वेश्चन आहिनि उहे असां कया आहिनि बाक़ी जेके बि क्वेश्चन आऊं ॾिसां पियो आहिनि त काफ़ी उन्हनि में अहिड़ा क्वेश्चन आहिनि जेके असां स्टार्ट में अव्हां कवर करे चुका आहियो त मुंहिंजे ख्याल में ही सेशन एंड ते ही सेशन यूट्यूब ते बि अवेलेबल हूंदो ही सेशन तव्हांखे फेसबुक ते बि अवेलेबल हूंदो तव्हांखे जीअं बहितर लॻे तव्हां उतां खां
ॾिसी वठिजो ऐं चलो तव्हां ऐं प्लस में हिकिड़ी पोस्ट बि असां करे छॾींदासीं जंहिंमें तव्हांजी हेल्प थी वेंदी। अच्छा हुन सां गॾु जेकर तव्हां सां गुज़ारिश आहे जेकॾहिं हिन तरीक़े जूं जेके वीडियोज़ आहिनि तव्हां उलार जी पेज ते वञो तव्हां या यूट्यूब ते वञो तव्हां दोस्तनि सां ज़रूरु शेयर कयो। ही नॉलेज जेका आहे तव्हांजे लाइ ई आहे ऐं जीअं असां वटि को पंहिंजो पर्सनल में ज़ाती असांजो को बि मुफ़ात न आहे। असांजी कोशिशि आहे त असांजा माण्हू बि हर लिहाज़ खां अॻिते हुजनि ऐं उन्हनि जो कॉन्फिडेंस जेको आहे जीअं ॿिया माण्हू आहिनि ॿियनि सूबनि जा ॿार आहिनि नौजवान आहिनि उन्हनि जे बराबरि हुजे। जी पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि माइंड में अची वई मिड जर्नी जे हवाले सां। मां हिकिड़ी पोस्ट ॾिठी हुई पंहिंजे के सिंधी जी आहे, शायदि हिते अची वञे। मां हिन जी लिंक जेका आहे बुक मार्क कई हुई, हा अची वई। ही इमेजेस आहिनि तव्हां नज़र अचनि पियूं फ्रूट्स जो, जी इसकी विजिबल आहे ठीकु। अच्छा हिन में तव्हां जेके नोट कयो त ही जेके फ्रूट्स ही तव्हांखे एडवर्टाइज़मेंट में तमामु घणी नज़र ईंदियूं हूंदियूं। जेके ब्रांड्स आहिनि जूसिस वग़ैरह या जेके बि फ्रेश फ्रूट जे हवाले सां जेके ब्रांड आहिनि, हुन में सूप्स आहिनि, काफ़ी शयूं ॿियूं बि आहिनि। इवन हिन में ड्राई फ्रूट्स बि मिलंदा आहिनि सेम, मतिलबु लेमन ड्राई फ्रूट या हिन तरह जो कुझु जेको फ्रूट हूंदा आहिनि त या ब्रांड्स जेके बि हूंदा आहिनि तव्हांजे टॉफ़ीस वग़ैरह उन में हिन तरह जूं इमेजेस लॻल हूंदियूं आहिनि। हाणे ही इमेजेस AI जे थ्रू जनरेट थियल आहिनि। हाणे ही इमेजेस तव्हां चैट GPT ते अॼुकल्ह तव्हांखे ख़बर आहे फेसबुक ते तमामु घणा डीलर अची विया आहिनि जेके तव्हांखे ही जेकी मिड जर्नी आहे, सॉरी चैट GPT न मिड जर्नी जेकी आहे इहा जेके तव्हां डायरेक्ट परचेस कंदो $60 जी आहे हिकु मंथ जे लाइ। हाणे $60 हिन टाइम पाकिस्तान जे हवाले सां तमामु घणो अमाउंट आहे हिकु एज़ अ बिगनर, बट कुझु डीलर आहिनि जेके $1500 में तव्हांखे महीने जी एक्सेस ॾियनि था। शर्त इहो आहे त वन टाइम हिकिड़े सिस्टम ते तव्हां हिनखे एक्टिव कंदव, लॉग आउट न कंदव। जीअं मां ही कयां पियो यूज़, इहा 1500 जी वरितल आहे। हाणे तव्हांखे सिर्फ़ु छा करिणो आहे त हिन तरह जो इमेजेस ठाहे करे प्रॉम्प्ट्स ही मौजूदु आहे, हिकिड़े क़िस्म प्रॉम्प्ट्स आहे, ही तव्हां किथां खणी सघो था इन जी मां तव्हांखे मां हिकिड़ी डिटेल में हिकिड़ी डेमो ॾी थो वञा। त हीअ फ्रेश जूसिस जे हवाले सां आहे। हाणे हीअ तव्हां हितां प्रॉम्प्ट्स खयो, मां हितां कॉपी कयो, हिन में अची वियुमि, एड कयुमि, मां हिन में कंहिं बि फ्रूट जो नालो एडवांस में ॾेई छॾींदुमि। मां मैंगो ॾेई छॾियो। हिन में जेके स्पेस वग़ैरह आहिनि उहे असां ऐड कंदासीं, ठीकु आहे। ऐं मां हिनखे एंटर कयो। त हिन तरह जो इन प्रॉम्प्ट जे ज़रिए तव्हां इमेजेस ठाहे करे शटर स्टॉक ते अपलोड करे सघो था। हाणे असां हलूं था शटर स्टॉक ते। शटर स्टॉक ते वञी करे तव्हां पहिरियों शटर स्टॉक खे थोरो एक्सप्लोर कंदो। तव्हां वञी करे शटर स्टॉक ते हिकिड़ी सिंपल शइ रिसर्च कंदो, वञी करे गूगल ते शटर स्टॉक में कहिड़ियूं टॉप 10 कैटेगरीज़ आहिनि जंहिंमें तमामु घणी सेल आहे। जंहिंमें हिकु ॿ त मूंखे माइंड में अचनि थियूं, एजुकेशन, किचन जा प्रोडक्ट्स ऐं तव्हांजा कुझु हिन तरह जा इमेजेस, मतिलबु फ्रेश फ्रूट्स वग़ैरह इन तरह जी इमेजेस तव्हां शेयर करे सघो था। अच्छा इनमें शायदि कोई एरर अची वियो आहे छा, हे न पियो कमु करे, या हिनखे रिफ्रेश करे था ॾिसो। तव्हां हिन प्रॉम्प्ट्स लॻाए करे तव्हां हिन तरह जो इमेजेस, हे सेम इमेजेस हिन तरह जी तव्हांखे 4 ॾींदो नंबर, तव्हां 4K रेजोल्यूशन में अॻियां 4K मेंशन करे इमेज डाउनलोड कयो ऐं शटर स्टॉक ते वञी करे अपलोड कयो। तव्हांखे प्रॉम्प्ट्स खपनि, तव्हां हिते वञी करे शटर स्टॉक ते इमेज या वेक्टर में हलिया वञो, इमेज होम, हिते जेके बि तव्हांखे इमेजेस नज़र अचनि थियूं, असां कोई बि एग्जाम्पल खणूं था जेको AI जनरेटेड आहिनि। हिते AI जो बि शायदि बिहांस ते हुन ते मौजूदु आहे। अच्छा सिर्फ़ु शटर स्टॉक ते न, हिनखे तव्हां काफ़ी जॻहनि ते शेयर करे सघो था, सिर्फ़ु शटर स्टॉक ते न। हाणे फ्री पिक पे AI एक्सेप्ट करे पियो, AI इमेजेस, एडोब स्टॉक बि करे पियो, शटर स्टॉक बि करे पियो। तव्हां AI इमेजेस कंहिं बि प्लेटफॉर्म ते हितां डिज़ाइन करे हे मौजूदु आहे, AI इमेज जनरेट। हे इमेज सॼो AI जो जनरेट थियल आहिनि। हेठि ईंदो हे कुझु इन तरह जो। हाणे तव्हां हितां कंहिं बि हिकिड़ी इमेज खे क्लिक करे, मां एग्जाम्पल स्पेस जी मां हिते सर्च थो कयां प्रॉपर,
या ऑफिस इमेजेस था सर्च कयूं? ऑफिस पीपल या वर्कर, ये अची विया। हाणे तव्हांखे इमेजेस, तव्हांखे प्रॉम्प्ट्स किथां मिलंदा? हिते ई तव्हांखे ही सॼी शइ लिखी पई आहे, कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं मौजूदु हुजनि इमेज में, डिटेल्स वञो, हलिया वञो, ऐं उन खां पोइ कुझु हितां शयूं खणो ऐं उन में कुझु शयूं पंहिंजे हिसाब सां ऐड कयो। चइनि में कोई एरर आहे शायदि, मां काफ़ी ॾींहं खां पोइ खोलियो, त हिन में वञी करे डायरेक्ट पुट कंदव, कामा ॾेई करे हिन में तव्हां सिर्फ़ु छा कंदव, रियलिस्टिक लिखंदव वर्ड, हुन खां पोइ लिखंदव तव्हां 4K रेज़ोल्यूशन, कामा ॾेई करे 4K या 8K रेज़ोल्यूशन, RES लिखंदव बस सिंपल, कामा करे। अहिड़े हिसाब सां तव्हां कुझु हिन में शयूं ऐड कंदा वेंदव। बैकग्राउंड वाइट बैकग्राउंड हुजणु खपे, ऑफिस जो माहौल हुजणु खपे, इन तरह जी शयूं ऐड करे तव्हां सर्च कंदो, तव्हांखे 4 इमेजिस मिलंदियूं, ऐं 4 इमेजिस मां तव्हां का बि हिकिड़ी इमेज खणी करे उनखे वरी सेम तरीक़े सां, ये शटर स्टॉक जी रिक्वायरमेंट्स आहिनि, यूट्यूब ते काफ़ी ट्यूटोरियल्स पिया आहिनि, त शटर स्टॉक ते वञी करे इमेजिस 1500 में वठो, हे फाइल मीन्स के एक्सेस वठो, उन ते प्रॉपर तव्हां रोज़ 10 इमेजिस 12 इमेजिस ठाहे करे अपलोड कयो। तव्हां जॾहिं 100-150 इमेजिस तव्हांजी फाइल ते अची वियो, प्रोफाइल ठही वियो तव्हांजो कंप्लीट आहे, हुन ते तव्हां 100 इमेजिस अची वियो, तव्हांखे ख़ुदि ब ख़ुदि शटर स्टॉक बूस्ट कंदो, ऐं तव्हांजो हर हफ़्ते या हर ॿिए हफ़्ते 15-15 ॾींहं ते शायदि ही पेमेंट मेथड आहिनि, जो 15-15 ॾींहंनि ते तव्हांखे $20 खां $25 मिलंदा रहंदा। वो वन टाइम ना आहे, वो एसिड आहे तव्हांजो, जेतिरा दफ़ा डाउनलोड थींदो ओतिरा दफ़ा तव्हांखे पेमेंट थींदी रहंदी। इहे सिर्फ़ु शटर स्टॉक जो न आहे, तव्हां इमेजिस खे जेके बि इमेजिस जा प्लेटफॉर्म आहिनि उन ते तव्हां सेल करे सघो था। हिन ते करे डिटेल सेशन रखंदासीं, मां हिनखे रिएक्टिव कराए वठंदासीं, कोई इशू न आहे, रिएक्टिव कराए मां हिन ते प्रॉपर डिटेल सेशन रखंदासीं, प्रॉम्प्ट्स बि कुझु खणी ईंदासीं जेके तव्हांखे इमेजिस डिज़ाइन करण में ईज़ी मतिलबु हेल्प कनि, ऐं प्लस में कुझु प्लेटफॉर्म बि खणी ईंदासीं जिते तव्हां आराम सां AI जनरेटेड इमेजिस सेल करे सघो, ऐं उहे तव्हांजा एसेट्स हूंदा, लाइफ टाइम जे लाइ तव्हांजी अर्निंग थी रहंदी। ज़बरदस्त, तमामु बहितरीन। आई होप त सभिनी खे इहा शइ सम्झ में अचे पई ऐं तमामु बहितरीन अंदाज़ में एज़ ऑलवेज़ एक्सप्लेन कयो आहे, ऐं हर कंहिंजो मुंहिंजे ख़्याल में अॼुकल्ह ॾींहंनि में इंट्रस्ट बि आहे हिननि शयुनि जे तरफ़, तवजा बि आहे। अच्छा, हुन सां गॾु हिकिड़ो ॿियो बि क्वेश्चन आहे त जेकॾहिं असांखे हिन लाइसेंस खपे 1500 वारो जेको, त हुनजो सोर्स बि असां सां शेयर कजो, त हाँ बस जी वी बिल्कुलु, जी ठीकु बिल्कुलु, आहे, मूं वटि व्हाट्सअप ज़बरदस्त। नंबर मौजूदु आहे हुनजो, मां हुनखां पंहिंजो पहिरियों रिएक्टिव करायां, छो त अॼु न पियो हले, हम्म, त कोई इशू न आहे। चलो, जेकॾहिं 1500 में टू जेकॾहिं तव्हांजो एक्सटेंड, 15 हाँ ॾींहं बि हली वञे, 15 ॾींहंनि में जे 15 ॾींहं बि हली वञे, त उन हिसाब सां तव्हां 10 इमेजिस पर डे जनरेट कयो था, त हाँ, तव्हांजो आराम सां ऐं कुझु स्पेशली एवांटो जो जेको आहे उहो वठंदो आहे लाइसेंस, जी ऐं उनजो त तमामु ज़बरदस्त हलंदो आहे, ऐं स्पेशली असां वटि ग्रुप में अथव ख़लील अहमद, उहो इन टाइप जी सर्विस ॾींदो आहे, ऐं जॾहिं बि हुन जी सर्विस यूज़ कई अथमि तमामु बहितरीनु रही आहे, ऐं कोशिशि कंदो हुन खां पहिरीं कंफर्म कयां त इन तरीक़े जी का सर्विस आहे जंहिंमें असांखे लाइसेंस शेयर्ड लाइसेंस मिली सघे, ऐं जेको असां वन अकाउंट ते हिकिड़े अकाउंट ते असां सिस्टम ते यूज़ करे सघूं। अच्छा जी, उन खां अलावा शेख हुसैन साईं जो क्वेश्चन आहे, सर चूज़ बिटवीन दीज टू, रिमोट जॉब और फ्रीलांसिंग। अच्छा जी, डिपेंड थो करे भी तव्हांजा सर्कमस्टेंसिस कहिड़ा आहिनि, एक्सपीरियंस केतिरो आहे, फ्यूचर गोल्स छा आहिनि, ऐं एटीट्यूड छा आहे। जेकॾहिं तव्हांखे एटीट्यूड आहे, तव्हां कुझु जेके वर्क एथिक्स जे बारे में असांजी ॻाल्हि हली पई, त ऑब्वियसली रिमोट जॉब जे हवाले सां ई आउं हुनखे जेको आहे रिकमेंड कंदुसि, ऐं जेकॾहिं तव्हांखे ख़बर आहे त न ॾींहुं न राति लाइफ में बैलेंस न हुजे ऐं मर्ज़ी हुजे पंहिंजी, मर्ज़ी कंहिं हद ताईं हूंदी बि आहे, कंहिं हद ताईं न बि हूंदी आहे, त तव्हां फ्रीलांसिंग खे तव्हां चूज़ करे सघो था। जेकॾहिं तव्हां अर्ली स्टेजिस ते आहियो, ऐं मुंहिंजे ख़्याल में त 30 to 40 जेका आहे तव्हां, या उन खां पहिरीं वारी एज में 25 to
35 इन स्लॉट खे तव्हां ॾिसो त तव्हां फ्रीलांसिंग खे सुठे तरीक़े सां करे सघो था, पर इन खां पहिरियां रिमोट जॉब जे तरफ़ वञो त बि सही आहे, त बाद में तव्हां एज खां बाद में वञो था त बि सही आहे, डिपेंड्स ऑन सर्कमस्टेंसिस त तव्हां वटि कहिड़ा फाइनेंशियल जेको आहे कंडीशन आहे। ऐं उन खां पोइ अलावा also there is many myths regarding freelancing, either is a हवाई रोज़ी न बिल्कुलु कंहिं हद ताईं माण्हू जेके आहिनि गुमान में हूंदा आहिनि। ऐं मुंहिंजी पंहिंजी स्टोरी कुझु इन तरीक़े आहे, जॾहिं स्टार्ट कयो करियर एज़ अ फ्रीलांसर, जॾहिं मूं वटि जॉब्स हुयूं ऐं काफ़ी बहितर जॉब्स हुयूं, अपॉर्चुनिटीज़ सुठियूं हुयूं, त जॾहिं करियर स्टार्ट कयो त माण्हू मूंखे इहो ई चयो त इहा हवाई रोज़ी अथई। ऐं रब्बुल आलमीन जो शुक्र बि आहे जंहिं इज़त बि रखी ऐं पंहिंजे अंदरि कॉन्फिडेंस बि हो, त जिन माण्हुनि मूंखे चयो उहो अॼु न जेका 3 साल 4 साल पहिरियां ई कंहिं मूं पुछंदा त आख़िर तूं छा थो करीं, असांखे ॿुधाए तूं कमु कीअं थो करीं। सो टोटली हवाई रोज़ी न आहे। ऐं जेकॾहिं ॾिसे त को माण्हू किथे हिकिड़ो कारोबार आहे, तव्हां कारोबार खे जेतिरो टाइम ॾींदो ऐं उन सां सिंसियर आहे हो, त तव्हांखे आउटपुट बि ओतिरो ई मिलंदो। ही सॼो गेम जीअं सरसारंग बि चयो त असां वटि इहो सॼो टाइम केतिरो था ॾियो। ऑब्वियसली तव्हां जेतिरो टाइम ॾींदो तव्हां ओतिरो सिखंदो, ऐं सिखण लाइ बि तव्हांखे हिकिड़ो मयारी उस्ताद खपे, बिल्कुलु जेको हमेशह माण्हू चवंदो त मयारी उस्ताद। समटाइम्स माण्हू यूट्यूब खे चवंदा आहिनि, इन में को शक न आहे त यूट्यूब यूनिवर्सिटी आहे या उस्ताद आहे, पर उन सां गॾोगॾु तव्हांखे हिकिड़ो माण्हू हूंदो आहे जेको तव्हांखे डायरेक्शन ॾींदो आहे। यूट्यूब ते हर कंहिंजे तरीक़े में पंहिंजी हिकिड़ो क्लासिस ऐं पंहिंजो हिकिड़ो तरीक़ो तव्हां हुनखे ज़रूरु फॉलो करे सघो था, पर हुन सां गॾु मेंटर ऐं उस्ताद जी ज़रूरत लाइफ में हर माण्हू खे पवंदी आहे, जेके हू फॉलो करे। ऐं ज़रूरी न आहे त कंहिं हिकिड़ी स्पेसिफिक हिकिड़ो क्वेश्चन माण्हू खे हुजे, कई सारा क्वेश्चन्स हूंदा आहिनि जेके माण्हू प्राइवेटली पर्सनली उन माण्हू खे रीच करणु चाहींदो आहे ऐं उनजा पंहिंजा जेको क्वेश्चन्स करणु चाहींदो आहे। अच्छा, इन हवाले सां त इहो ई आहे त हवाई रोज़ी न आहे, तमामु सुठो बहितर आहे ऐं तव्हां करे सघो था, पर मुंहिंजे ख़्याल में इन जो बि क्राइटेरिया असां वीडियो स्टार्ट में सां ॻाल्हायूं त जेकॾहिं बहितर आहे त तव्हां किथे इनिशियल स्टेजिस में किथे जॉब करे वठो त तव्हां बहितर आहे, तव्हांखे वर्क एथिक्स ख़बर पइजी वेंदा आहिनि। जीअं अॼुकल्ह 3 महीननि जो 4 महीननि 6 महीननि जो कोर्स कयो, हुन खां पोइ डायरेक्ट तव्हां फ्रीलांसर थी वञो। ऐं कॾहिं पंहिंजी कम्युनिटी जिते असां सेखारियूं पिया, कॾहिं पुश न आहियां कंदो। जीअं असां वटि हिकिड़ो टाइम हलियो त गूगल एडसेंस ते अचो, 15 16 14 जी ॻाल्हि थो करियां, अचो ऐं पैसा कमायो। ऐं अॼु उहा हालत कई आहे गूगल जो, तव्हांजो एडसेंस अप्रूव ई नथो थिए। सो फाइवर जा अकाउंट बि अॼुकल्ह अप्रूव नथा थियनि। सो असां पर उहे माण्हू हाणे सुठा लिंक्डइन ते आया आहिनि। सुठा अकाउंट जेका आहिनि फाइबर था वञनि पिया, एक्टिव त पंहिंजा हिते। सही था चओ। सो असांजी पंहिंजी टीम जा 3 अकाउंट्स, हिकु लेवल 2 सेलर, हिकु त टॉप रेटेड, बसि लापता थी वियो। हाँ हुन ख़बर ई न पई। त इहे शयूं आहिनि। असुल ॾिसो वञे त मां हिकु शइ ते तमामु घणो बिलीव रखंदो आहियां। पहिरियों त सॼी ईमान जी ॻाल्हि आहे। मां जॾहिं इस्लामाबाद आयुमि त मूंखे सुञाण वारो हिकिड़ो माण्हू हुयो जंहिंसां गॾु आयुमि, ऐं उन खां पोइ हिते अची करे मूंखां सभिनी खां पहिरियों जेके दोस्त मुंहिंजा फ्रीलांस कमु कनि पिया, उहे चवनि पिया त शेयर मटण सां कुझु न थींदो आहे, ऐं फ्रीलांस ई हूंदी आहे, तव्हां घर वेही कमु कयो, फ्रीलांस जो मतिलबु ई घर वेही कमु करणु आहे। मां चयोमांसि न, जेकॾहिं मूंखे घर वेही करे कमु करिणो हुजे त मां उते बि कयां, मूं वटि उते बि हर शइ जी सहूलियत आहे, अलाए शुक्र आहे। बट हिते अची करे हिकिड़ी शइ मां सिखी, त मां हिते आयुमि त मूंखे हिकिड़ो जवाबु कुदरत दिमाग़ में अची वियो त जेको माण्हू मुंहिंजे साम्हूं वेठो हुयो टेबल ते चए पियो त तूं हिते अची करे छा कंदे, त मां चयोमांसि जे 1200 किलोमीटर मूंखे हिते घुरायो आहे, मीन्स की अलाह जी कुदरत आहे न, मूंखे हिते जो न मोकिलियो आहे त कुझु बहितर सोचे करे मोकिलियो आहे। मुंहिंजे लाइ को बहितरीनु फ़ैसिलो हूंदो हिते। ऐं हिते अलहमदिल्ला जेको मां साल में ग्रो कयो आहे, शायदि मां 2 साल घर वेही करे न कयो आहे। मां इहे 100% श्योर आहे त जेको 2 साल मां घर वेठो मां हिन महिल हुनखे टाइम वेस्ट सम्झंदो आहियां, त मां जो घर वेही करे सिर्फ़ु सिस्टम जो साम्हूं फ्रीलांस प्रोजेक्ट ते बिडिंग करे हेॾां होॾां, त मां हिते अची करे हिकिड़ी सॉफ्टवेयर हाउस जॉइन कयो, हुन खां पोइ कंपनी जॉइन की, हुन में शयूं जेके सिखियूं, हुन में ख़बर पई त हाणे क्लाइंट सां ॻाल्हाइणो छा आहे। हाणे मूंखे प्रोजेक्ट खे पंहिंजे तरफ़ खणी अचण लाइ मूंखे कहिड़ी टेक्निक्स अप्लाई करणियूं पवंदियूं, ॿिनि खे मां कीअं बीड कयां, मां कहिड़ा प्रपोज़ल में वर्ड्स ऐड कयां, या मां क्लाइंट खे छा ॿुधायां त मुंहिंजो कमु कीअं आहे। अक्सर ईअं बि थींदो आहे, तव्हांजी जेकॾहिं टूल ते सुठी प्रैक्टिस हुजे न, त क्लाइंट खे तव्हां पंहिंजी ऑफर ॾेई सघो था त मां तव्हांजे लाइ सैंपल ठाहींदुमि, जेके तव्हांखे पसंदि अचे
त पोइ असां फर्दर कंटिन्यू कंदासीं। त इहो आहे सॼो तव्हांजी स्किल ते, तव्हांजी स्किल केतिरी इम्प्रूव आहे। त मुंहिंजा अक्सर प्रोजेक्ट्स ईअं बि आहिनि त मां क्लाइंट खे डायरेक्ट चवंदो आहियां त मां तव्हांखे फ्री में 2-3 कॉन्सेप्ट ठाहे ॾियां थो, तव्हां ॾिसो, उन खां पोइ असां इन ते ॻाल्हायूं था। त ईअं बि थींदो आहे। तव्हां जेकॾहिं तव्हांजी स्किल तव्हांखे प्रॉपर तव्हांखे टूल्स ते प्रैक्टिस आहे न, तव्हां कुझु बि डिज़ाइन करे सघो था। तव्हांखे पोइ जेकॾहिं प्रैक्टिस करणी आहे त कंहिं सेशन में उनखे बि असां थोरो एक्सप्लेन कंदासीं। त यूट्यूब ईअं आहे त यूट्यूब बहितरीनु उस्ताद आहे, पर यूट्यूब खां बि कमु वठणु कंहिं जो कमु आहे। त यूट्यूब ते जेकॾहिं तव्हांखे कंहिं शइ खे सिखणो आहे, जीअं मां पैकेज डिज़ाइनिंग जो तमामु घणो शौक़ीनु आहे, पैकेज डिज़ाइनिंग मुंहिंजी माना पसंदीदा फील्ड आहे, मां हुनखे सिखंदो रहंदो आहियां। त ट्यूटोरियल्स जेकॾहिं मां सर्च कंदुमि पैकेज डिज़ाइनिंग, त 4-5 ट्यूटोरियल्स जेके एशियंस कंट्रीज़ जा आहिनि उहे साम्हूं ईंदा आहिनि। मां हुन ते प्रैक्टिस कई, मां चवां पियो मूंखे कुझु वधीक खपे जेको स्टेप बाय स्टेप मूंखे सम्झाए। पोइ मां कुझु हैशटैग यूट्यूब ते सर्च कया, ऐं मूं वटि हिन टाइम जेके बि यूट्यूब ते कॉन्टेंट पैकेज डिज़ाइनिंग वर्ड सां कनेक्ट आहे उहो सॼो मुंहिंजे साम्हूं शो थींदा। 11-12 हज़ार चैनल आहिनि जेके यूट्यूब ते पैकेजिंग डिज़ाइनिंग सेखारीनि था, 11-12 हज़ार। उन खां पोइ 1 मिलियन खां वधीक वीडियोस आहिनि। इहे सॼो छा आहे, तव्हां कहिड़ी तरह कहिड़ी शइ खे वठो था। तव्हां जेकॾहिं ग्राफिक डिज़ाइन सिखो था, तव्हां पाकिस्तानी ग्राफिक डिज़ाइन टूल्स वग़ैरह सिखी छॾिया, हाणे तव्हांखे जेकॾहिं का शइ डिज़ाइन करणी आहे पंहिंजे पोर्टफोलियो जे लाइ, त यूट्यूब ते हज़ारे ट्यूटोरियल पिया आहिनि हिकु फील्ड जा। तव्हां सिर्फ़ु हिकिड़ी पोस्ट डिज़ाइन खे ॾिसो त पोस्ट डिज़ाइन में केतिरा वेरिएंट्स ठाहे सघो था, यूट्यूब ते ट्यूटोरियल पिया आहिनि। तव्हां हुनखे सर्च कयो, यूट्यूब खां जेकी शइ पुछंदो उहो ई तव्हांखे यूट्यूब रिटर्न में ॾींदो। जेकॾहिं तव्हांखे वर्ड जी ख़बर न हूंदी त पुछणो छा आहे, सवाल जी ख़बर न हूंदी, त तव्हांखे जवाबु किथां मिलंदो? जवाबु तॾहिं मिलंदो जॾहिं तव्हांखे सवाल जी ख़बर हूंदी, ऐं सवाल तव्हांखे मिलंदो एक्सपीरियंस सां, जॾहिं तव्हां टूल ते प्रैक्टिस हूंदी, तव्हांखे ख़बर हूंदी त मूंखे हाणे डिज़ाइन छा करिणो आहे। तव्हांजे माइंड में हिकु शइ अचे। अक्सर हिकिड़ी इंडियन डिज़ाइनर आहे, लेडी आहे, शायदि हिकिड़े 2 वीडियो हाणे पाकिस्तानी डिज़ाइन यूट्यूबर्स ऐं डिज़ाइनर्स शेयर बि कई आहे कैनवा जे हवाले सां। त उनखे मां फॉलो कंदो रहंदो आहियां। उहा छा कंदी आहे, उहा पैकेज डिज़ाइनर आहे, तॾहिं मां हुनखे फॉलो कंदो आहियां। उहा बि डिज़ाइनर काफ़ी ॿिया बि कमु कंदी आहे, लोगो डिज़ाइन और पैकेज डिज़ाइन जी काफ़ी आहे। मार्केट वेंदी आहे, कोई न कोई प्रोडक्ट परचेस करे ईंदी आहे, उन प्रॉपर वीडियो ठाहींदी आहे, खणी आई उन प्रोडक्ट खे पंहिंजे एंगल सां, पंहिंजे माइंडसेट सां, पंहिंजी थॉट सां ब्रांडिंग, उनजी ब्रांडिंग चेंज कंदी आहे प्रॉपर, सॼी A to Z, लोगो सेम, सॼी ब्रांडिंग, कलर, थीम, उनजा जेको बि लेआउट आहे सॼो कंप्लीट चेंज। हाणे उहो चेंज थी वियो, उहा सिर्फ़ु हुन डिज़ाइन न ठाही, उनजो हिकिड़ो पोर्टफोलियो क्रिएट थियो। ऐं अक्सर मार्केट वारनि ने हिन जी डिज़ाइन्स खे ॾिसी करे पंहिंजो डिज़ाइन्स ई चेंज कयूं आहिनि, वरी सेम डिज़ाइन्स हिन खां परचेस कयो आहिनि। हिनखे काफ़ी डिज़ाइन में डिज़ाइन इन्वेस्टर करे उते माना हिनखे मतिलबु हिकिड़ो प्रोटोकॉल सां गॾोगॾु डिज़ाइन जी हुन ईअं सम्झो कि जॉब बि परमानेंट थी वई, उन पूरी कंपनी जी ब्रांडिंग सॼी इन जे हवाले थी वई। पोइ हुन टीम ठाही, हाणे 2 लेडी आहिनि ऐं तमामु बहितरीनु कमु कनि पियूं। त उहो सॼो छा आहे, एफर्ट्स आहे। जेकॾहिं तव्हां वेही करे टेबल ते सोचींदो त मूंखे सभु कुझु हिते मिले, त पॉसिबल ई न आहे, तव्हांखे निकिरणो पवंदो। डिज़ाइन त अहिड़ी फील्ड आहे, मां चवंदो आहियां त तव्हांखे हर जॻह ते डिज़ाइन मिले थी। रोड ते सफ़र कंदे तव्हांखे बिलबोर्ड मिलनि था, आइडिया वठो, कलर थीम छो डिज़ाइनर यूज़ कई आहे, मोटी अची करे हुनखे थोरो घणो यूज़ कयो। असां सिस्टम ते वेहण महिल डिज़ाइनर न आहियूं, असां 24 कलाक डिज़ाइनर आहियूं। 24 कलाक असांजी जेकी सोच हुजे उहा डिज़ाइनर वारो हुजे, हर शइ खे एक्सप्लोर कयो। मां शायदि लास्ट सेशन में हिकिड़े में एक्सप्लेन कयो हुयो पंहिंजो एक्सपीरियंस, त मां ग्रेडियंट में तमामु घणो हिकिड़े प्रोजेक्ट में मतिलबु कंफ्यूज़ हुयुमि त मां ग्रेडियंट कहिड़ो यूज़ कयां। त मां हिकिड़े अंग्रेज़ खे, योग नालो USA जो अंग्रेज़ हुयो, तमामु घणो डिज़ाइनर, तमामु सुठो एक्सपीरियंस हो हुनजो। मां हुनखां ईमेल करे टाइम वरितो त मूंखे थोरी घणी हेल्प खपे, त हुन मूंखे चयो त हा मां टाइम ॾींदुमि, पंहिंजो एक्सपीरियंस शेयर कंदुमि, पर चार्ज कंदुमि $100 हिकु सेशन जा। मां जो सेशन हूंदो त कंप्लीट अची करे मूंखे गाइड कंदो। हुन अची करे $100 चार्ज करे मूंखे सिर्फ़ु 13 मिंटनि में हिकिड़ी गुलाब जे गुल जी पती खणी अची करे, पतो हिकिड़ो गुलाब जे गुल जो जेको रेड एरिया हूंदो आहे, उहो खणी अची मुंहिंजे साम्हूं रखी, चई नेचर में, नेचर खां वधीक कोई ग्रेडियंट डिज़ाइन करे नथो सघे, उन करे तव्हां नेचर खे एक्सप्लोर कयो, ऐं हिन गुलाब जी पती खे तव्हां गौर सां ॾिसो त हिन में 11 कलर आहिनि। $100 मूंखां चार्ज करे वियो सिर्फ़ु हिन 4 जुमलनि जा। हाणे सॼो आहे त तव्हां किथे सिखो था, कहिड़ी तरफ़ वञो था, ऐं छा सिखणु चाहियो था, ऐं तव्हांखे हर पॉइंट ते, हर मोड़ ते तव्हांखे उहा शइ साम्हूं अचे थी, तव्हां सिर्फ़ु उनखे उन एंगल सां ॾिसणु शुरू कयो। उन में ॾिसो त ब्रांडिंग खे हिन डिज़ाइनर ईअं छो कई आहे, उन में कहिड़ा कलर आहिनि, उनखे मां कीअं बहितर करे सघां थो, या मां इन ते बहितर खां बि जेकॾहिं तव्हां कोशिशि कयो त हाली इन जहिड़ी डिज़ाइन कयां, उन खां पोइ उन में इम्प्रूवमेंट आणियो, या पंहिंजी थॉट्स
प्रोसेस पंहिंजो हुन में ऐड कयां या कुझु शयूं पंहिंजे तरफ़ हुन में ऐड कयां, हुन खां पोइ हुनखे सिंपली पंहिंजे पोर्टफोलियो में ऐड करे छॾियो। तव्हां कोई पुछण वारो त न आहे त तव्हां पंहिंजी डिज़ाइन छो डिज़ाइन कई आहे। तव्हां त हिकु क़िस्म जी प्रैक्टिस त कयो पिया पंहिंजी फील्ड में, त फील्ड में जेतिरी प्रैक्टिस कंदो ओतिरी तव्हांजी ग्रिप थींदी फील्ड ते, पंहिंजी जेकी स्किल तव्हांजी इंप्रूव थींदी। ऐं तव्हां कंहिंखे बि जॾहिं तव्हां पोर्टफोलियो शेयर कंदो त हुनखे आइडिया थी वेंदो तव्हां कहिड़ी लेवल ते कमु कयो पिया। बिल्कुलु बिल्कुलु तमामु ज़बरदस्त हिकिड़ो तजुर्बो रहियो। ऐं मुंहिंजे ख्याल में त इहे सभु शयूं आहिनि जेके ड्यूरिंग एक्सपीरियंस तव्हां पंहिंजी जीअं फील्ड में इंडस्ट्री में तव्हां आहियो हुन में तव्हां एक्सपीरियंस कंदा आहियो, बशर्त त तव्हां हुन इंडस्ट्री सां तरीक़े सां जुड़ियल आहियो, हुननि माण्हुनि खे तव्हां सही तरीक़े सां फॉलो करियो था, हुननि खां हेल्प वठो था, त इहे सभु तरीक़नि में हुन कंसल्टेशन जा अगरि $100 वरिता त हुन माण्हू जो तजुर्बो बि ओतिरो हूंदो। पर somehow आउं जेको मुंहिंजो जेको बिलीव आहे त जेकॾहिं तव्हां हिकु वॾे वक़्त ताईं हिकिड़े शइ जे मथां तव्हां कमु कयो था ऐं तव्हां वर्किंग इन्वायरमेंट चेंज न आहे कयो त मुंहिंजे ख्याल में तव्हांजी जेका क्रिएटिविटी आहे कंहिं हद ताईं मुतासिर थिए थी, इफेक्ट थिए थी। ऐं समटाइम्स तव्हांखे ॾिठा हूंदा त जेके फॉरेनर्स हूंदा आहिनि ख़ासि तौर ते उहो ब्रेक्स वठंदा आहिनि, पोइ ब्रेक्स नंढा न हूंदा आहिनि, ॿ महीननि जा ब्रेक्स वठंदा आहिनि, दुनिया घुमंदा आहिनि, इन्वायरमेंट चेंज कंदा आहिनि ऐं वापसि अची करे वरी सॼी साल पंहिंजो कमु कंदा आहिनि। सो मुंहिंजे ख़्याल में त असांखे बि इन्वायरमेंट चेंज करण जी ज़रूरत आहे। ऐं जेकॾहिं तव्हां परमानेंटली नथा करे सघो त कुझु टाइम जे लाइ मे बी महीनो, 15 ॾींहं, 20 ॾींहं, 10 ॾींहं, हफ़्तो, इट ऑल डिपेंड्स त तव्हां केतिरो वक़्तु ॾेई सघो था। पर ज़रूरु पंहिंजो हिकिड़ो इन्वायरमेंट आहे उहो तव्हां चेंज करियो। ऐं आई एम श्योर त जीअं तव्हां ॻाल्हि कई त सनी अली आहे उहो बि ॻाल्हि कंदो आहे अपनी जेको आहे ज़मीन चेंज करे, ज़मीन तब्दील करे, त ज़मीन बाक़ाइदा तव्हां जेकर तब्दील कंदा आहियो त मुंहिंजे ख़्याल में तव्हां एज़ अ मुस्लिम मुंहिंजो जेको बिलीव आहे त हिन सां तव्हांजा जेके आहिनि काफ़ी हद ताईं सितारा जेके आहिनि जेके गर्दिश में हूंदा आहिनि काफ़ी बहितर नतीजा तव्हांजा ॾींदा आहिनि। सो ख़ैर अपार्ट त पर असांखे हिकिड़ो वधीक जी जी देसी जी देसी एग्ज़ाम्पल बि ॾेई छॾियां, जेकॾहिं तव्हां मकाई संग खे ॾिसो न, उहो जेकॾहिं पटण वारे जे हथ में हूंदा त हुनजी क़ीमत 2 खां 3 रुपया हूंदी आहे, जॾहिं मार्केट में ईंदो त 5 रुपया थींदा, पर जेकॾहिं केरु पचाए तयारु कंदो त 50 रुपया वठंदो आहे। 50 रुपये बिल्कुलु बिल्कुलु लोकेशन चेंज कंदो, तव्हांजी जेकी लोकेशन चेंज थींदी तव्हांजो वैल्यू चेंज थींदो। हर तव्हां जेकॾहिं सेम शइ रेडी था वठंदो त तव्हांखे 150 में मिली वेंदी, जेकॾहिं सेम तव्हां कंहिं ब्रांड था वठंदो त 1000 ॾियणो पवंदो, खिली ॾियणो पवंदो। बिल्कुलु बिल्कुलु त सेम तव्हां लोकेशन ॾिसो न जेकॾहिं तव्हां सर्विस तव्हां आउट ऑफ पाकिस्तान ॾियो पिया त साॻे तव्हांखे हुनखे 10,000 50,000 1 रुपया 1.5 लख रुपया तव्हांखे मिली था वञनि कंहिं हिकिड़े प्रोजेक्ट मां। पर जेकॾहिं तव्हां हिते ई लोकली करियो त हुन शइ जी अहमियत न आहे, माण्हू 10,000 15,000 बियरली ॾियण जे लाइ तयारु न आहे, पोइ बि बिल्कुलु ॾींदा त ख़ैर मुंहिंजो तजुर्बो आहे लोकल क्लाइंट सां, सुठो बि आहे पर बुरो जेको आहे उहो कुझु घणो ई एक्सपीरियंस आहे। सो साॻी ॻाल्हि आहे त एक्सपोजर जेको आहे या एनवायरनमेंट तव्हां चेंज कंदो त ज़रूरु तव्हांखे लाइफ या जे इंडस्ट्री में तव्हां कमु करियो पिया हुन जा नवां नवां रस्ता नज़र ईंदा। ठीकु आहे अच्छा सर। हिन सां कुझु ऐड करणु चाहियो त बिल्कुलु ऐड कयो ऐं इनशाला पोइ मुंहिंजे ख़्याल में ऐड करण लाइ असां त काफ़ी शयूं आहिनि, इहे त डेट चेंज थी वेंदी। बिल्कुलु बिल्कुलु सो तमामु ज़बरदस्त रहियो। ऐं मुंहिंजे ख़्याल में त सेशन खे हिते असां एंड कंदासीं। बहितरीन कम बहितरीन गुफ़्तगू किफ़ायत अली अब्बासी बहितरीन रहनुमाई बहितरीन कम जूं ॻाल्हियूं साइना मोहम्मद सारंग ताईं महिरबानी लख थोरा। ईअं ई कोशिशि कयो हिननि सेशंस खे वधि में वधि माण्हुनि ताईं डिस्ट्रीब्यूट कयो, शेयर कयो ऐं इनशाला मुंहिंजी जेको कोशिशि रहंदी आहे जेतिरो टाइम कढी सघां। मां तव्हां सां लास्ट मंथ वीक खां बि कंटेंट हुयमि त पॉसिबल थी सघे त सेशन रखूं, पर वरी शेड्यूल बिज़ी थींदा रहंदा आहिनि। असीं त प्लान कंदा हाँ आहियूं, पर बिल्कुलु जेका मथियां प्लान हूंदा आहिनि उहे कुझु अलॻि हूंदा आहिनि। हाँ बिल्कुलु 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 पोइ बसि कोशिशि इंशाल्लाह रहंदी जेके बि मुंहिंजे वस में या मुंहिंजे एक्सपीरियंस में जेके शयूं ईंदियूं आहिनि त मां टाइम कढी करे बि इहे शयूं कंदो आहियां, छो त ही नॉलेज खणी करे वेंदासीं, जेको आहे विराइजे ऐं खाइजे। इनशाला वरी ज़बरदस्त मिलंदासीं नए सेशन में। इंशाल्लाह असां सभिनी खे इजाज़त ॾियो, पंहिंजो तमामु घणो ख्यालु रखिजो। दुआनि में यादि। अल्लाह हाफ़िज़।